श्री हरि ओम। ओम। श्री राधे हरि ओम नारायण ओम। ओम श्री राधे नारायण ओम ओम। श्री राधे हरि ओम नारायण ओम ओम ओम। श्री राधे ओम। ओम हरि ओम। श्री राधे ओम नारायण। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। हे कृष्ण करुणा सिंधु दीन बंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत श्री राधा कांत नमोस्तुते। श्री राधा मेरी स्वामिनी, और मैं राधे तेरो दास। जन्म जन्म मोहि दीजियो, श्री वृंदावन को वास। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे, हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। हरे रामा, हरे रामा, हरे रामा, हरे हरे। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। हरि बोल, श्री राधे। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे, हरे रामा, हरे रामा, रामा रामा, हरे हरे। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे। हरे राम हरे राम हरे हरे। श्री राधे हरि बोल। बड़े भाव से सभी मीठी मीठी ताली बजाते हुए। श्री राधे हरि बोल। हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। कि हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम, राम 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 हरे। हरि बोल, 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 हरि बोल। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। श्याम बोल, श्याम बोल, श्याम बोल, श्याम बोल। हे हरि बोल, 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 कि हरि बोल, कि हरि बोल, कि हरि बोल। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। राधा और कृष्ण भगवान की जय, सियावर रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान की जय, राधा और कृष्ण भगवान की जय, शनि देव भगवान की जय, वीर हनुमान की जय, उमापति महादेव की जय। तो आइए सभी बड़े भाव से चित्सार सिंधु सर्वस्व भगवान श्री ओम, ओम। श्री राधे। ओम, ओम, हरि ओम। श्री राधे नारायण। ओम। हरि ओम, हरि ओम, नारायण। ओम, ओम। भगवान की सुंदर हरिनाम संकीर्तन में सभी प्रवेश करें। पधारे हुए सभी वैष्णव जनों, पधारे हुए सभी वैष्णव जनों, संत जनों अथवा विप्रजनों के चरणों में व्यास मंच की ओर से सभी को प्रणाम, सभी को राम राम। अज्ज कथा दे अज्ज इस कथा दा अष्टम दिवस, माने अठमां दिन। अज्ज असें सारे भगवान दी सुंदर चर्चा च प्रवेश करा ने। विगत 7 दिनां दी चलदी आ दी सुंदर शिव महापुराण दी कथा, जिदा अज्ज अठमां दिन ऐ। और भगवान की कथा ही एकमात्र ऐसी चीज होती है जो हमें भगवान से प्रेम करना सिखाती है। परमात्मा कन्नै प्रेम कुसलै होंदा? जिस समें अस परमात्मा दियां कथां सुनने आं। भगवान दियां जिस समें बंधु अस कथां सुनगे ते उस समें अस भगवान दी ओर बधने हैं, बढ़ते हैं हम सभी, कि हम सभी उस ईश्वर की ओर चलें, जिस ईश्वर से प्रेम करने के शास्त्र कह रहे हैं, हमारे संत जन सब ये वर्णन कर रहे हैं कि ईश्वर से प्रेम करना चाहिए। पर ओह्दे कन्नै प्रेम कैं करना चाहिदा? एह्दा बी ते कोई होना चाहिदा ना कि अस प्रेम कैं करिए ओह्दे कन्नै। बंधुओं, हम क्या किसी से प्रेम करेंगे? हमसे अधिक तो प्रेम हमारे ठाकुर हमसे करते हैं। हमसे अधिक तो हमारे भगवान जो हैं वो हमसे प्रेम करते हैं। तुम हमारे थे प्रभु जी, तुम हमारे हो, तुम हमारे ही रहोगे। ओ मेरे। अस परमात्मा कन्नै केह् प्रेम करी सकने? हम भगवान से क्या प्रेम करें? भगवान हमसे इतना प्रेम करते हैं, इतना प्रेम करते हैं कि भगवान ने हमें इतना दिया है, इतना दिया है कि यदि हम कई करोड़ बार जन्म लें तब भी हम भगवान का शुक्रिया अदा नहीं कर सकते। क्यों? एक बार एक सत्संग चल रहा था, बड़ी सुंदर कथा है, इस कथा को ध्यान से सुने। एक बार बड़ी सुंदर कथा, सत्संग चल रहा था, तो जैसे ही आरती हुई, चेक, चेक। आरती विश्राम हुई, जैसे आरती विश्राम हुई तो उंदे बिच इक बजुर्ग बंदा बैठे दा हा, इयो कोई 70-75 साल दा इक बाबा हा, बिच बैठे दा हा। 70-75 साल दा इक बाबा हा, ते जिस समें ओह् बाबा सत्संग सुनियै, आरती करियै गेटा दे बाहर जान लगा, ते उस बाबे गी हार्ट अटैक आया, ते बाबा उत्थै गै डिग्गी पेआ। सारे कमेटी मैंबरां ने कट्ठा कीता, बाबे गी ठुआलेआ। बाबा जिसलै नेईं उट्ठेआ, ते फटाफट बाबे गी गड्डी च पाया ते लाग्गे दे हॉस्पिटल लेई गे। जिस वेले सारे हॉस्पिटल लेई गे ते उस बाबे गी अच्छी तरीके कन्नै डाक्टरां ने जिसलै चेकअप कीता ते पुत्तर आखन लगे, "डाक्टर साहब, साढ़े पिता जी गी केह् होया?" उ'नें आखेआ, "थुआढ़े पिता दा हार्ट अटैक होया ते उं'दा हार्ट ट्रांसप्लांट करने पौना, दिल उं'दा होर कुसै दा पाने पौना ऐ, तां जान बचदी ऐ, नेईं ते इ'नें मरी जाना।" "हाँ, हाँ, डॉक्टर साहब, जितने पैसे लगते हैं, आप हमारे पिताजी को नया दिल दीजिए, नमां हार्ट साढ़े पिता दे शरीर च पाओ तुस। तुस पैसे दी चिंता नहीं करो, पैसे बड़े ऐ, लेकिन तुस इ'यां करो कि साढ़े पिता दा हार्ट ट्रांसप्लांट करी ओड़ो।" डाक्टरा ने आखेआ, "भाई, कोशिश करगे, अग्गें परमात्मा हत्थ गल्ल ऐ।" अच्छा भाई, हार्ट ट्रांसप्लांट होई गेआ। जब सारा सब कुछ काम हो गया, जख्म भी आई गेआ, जब डॉक्टरों से डिस्चार्ज लेना था, ते जिस वेले बंदा छुट्टी डाक्टर दिंदे ना, डाक्टर सारा बिल बनांदे, किन्ने पैसे बने, इन्ने पैसे बने। डाक्टरा ने आखेआ, "20 लाख रुपया आपका बिल बना है, 20 लक्ख रुपया थुआढ़ा बिल बनेआ ऐ।" जिसलै ओह् पर्चा उस बावे ने दिक्खेआ ना, ते बावे दे पर्चा दिक्खियै अक्खां च अत्थरू बाहर आया। बावे ने जिसलै ओह् पर्चा दिक्खेआ बजुर्ग बंदे ने कि 20 लक्ख रपेआ बनी गेदा, ते बावा बड़ा ढाऽ मारियै रोया। पुत्तर आखन लगे, "पिता जी, तुस क्यों रोआ दे? क्या किसे चीज दी कोई कमी ऐ? तुस पिता जी सानू ऐसे संस्कार दित्ते ऐ कि अज्ज अस अपने पैरां उप्पर स्टैंड होए दे ऐ। तुस पैसे दी चिंता नहीं करो, पिता जी, तुस रौह्गे, अंदर नमां गै होऐ, कुतै अंदरों टांके निं लेई आन। दूआ पुत्तर पुछदा, पिता जी, वैसे तुस रोआ दे कैं? पिताजी, आप रो क्यों रहे? पिता जी, तुस रोआ दे कैं ओ? पिता जी ने आखेआ, अज्ज जिसलै डाक्टरा ने मेरे हत्था च पर्ची फड़ाई ना, ते जि'यां में पर्ची दिक्खी ते अज्ज मिगी अपने मुरली आह्ले दी याद आई। पिता जी, ओह् क्यों? सुनेओ, बड़ी सुंदर कथा। पिता जी, तुहानू एह् पर्ची दिक्खियै भगवान दी याद कि'यां आई? आखन लगे, सत्संग च गेदा हा ते संत आखदे हे कि भगवान साढ़े कन्नै बड़ा प्रेम करदे ऐ, लेकिन पता निं हा सानू कि भगवान साढ़े कन्नै कि'यां प्रेम करदे ऐ। अज्ज जिस वेले में एह् 20 लक्ख रपेऽ दा चैक दिक्खेआ, डाक्टरा ने कट्टियै दित्ता ऐ कि एह् जमा कराओ ख'ल्ले रिसैप्शन दे बिच, फिर तुस घर जाई सकदे ओ। जिस वेले अज्ज में एह् पर्ची दिक्खी ते मिगी अपने मुरली आह्ले दी याद आई, कैं कि 75 साल दा होई गेआ हा ते मेरे मुरली आह्ले ने मेरा दिल थामियै रक्खे दा हा। 4 घैंटे डाक्टरा ने मेरा दिल थामियै रक्खेआ ते 4 घैंटे दी फीस 20 लक्ख रपेआ बनाई ओड़ी। मेरा मुरली आह्ला बी ते ऐ हा, बचपन तो मां दे पेट तो लेइयै अज्ज तक मिगी साह् बी देआ दा। मिगी मेरे दिल दी धड़कन बी बड़ी अच्छी रक्खी दी उ'नें, लेकिन उ'नें इक पैसा निं लेआ। लेकिन डाक्टरा ने मेरा 4 घैंटे दिल थामेआ ते 20 लक्ख रपेआ फीस बनाई ओड़ी। अज्ज पता लग्गेआ कि मेरा मुरली आह्ला मेरे कन्नै किन्ना प्रेम करदा ऐ। तां उ'नें आखे दा, "श्वास श्वास पर हरि भजो, तुम हमारे थे प्रभु जी, तुम हमारे थे और हम तुम्हारे ही रहेंगे, ओ मेरे प्रभु।" अज्ज पता लग्गेआ कि मेरा मुरली आह्ला मेरे कन्नै किन्ना प्रेम करदा ऐ। उन्न सानू मुफ्त साह् दित्ते दे, उस परमात्मा ने सानू बड़ा अच्छा तन दित्ते दा। इस तन कन्नै असें जो मन करे करी सकने आं। जे साढ़ा मन करा दा अस गंगा न्हान जाना ऐ, इस शरीर कन्नै गंगा न्हान जाई सकने आं। जे साढ़ा मन करा दा ऐ कि अस कथा च आइए, अस कथा च जाई सकने आं। इस शरीर दे नाल गै ना, इस शरीर दी बड़ी महिमा ऐ। बंधुओ, बड़े जन्मां दे बाद चोला पाया, देखी किते दाग ना लाए। बड्डे बड्डे दुनिया दे राजे रोंदे गए नाम तो बिना। इक घड़ी भी किसे ने तैनू रखना, जदों तेरे श्वास मुक गए। इक घड़ी भी किसे ने तैनू रखना, जदों तेरे श्वास मुक गए। एक बारी मैं और महाराज जी, हमारे गुरुदेव, हम सत्संग करने के लिए कहीं जा रहे थे, तो जैसे हमने आश्रम से गाड़ी निकाली, तो पूज्य गुरुदेव जी और हम बैठे थे, दोनों थे, जल्दी जल्दी जा रहे थे सत्संग करने के लिए। तो रास्ते में जब हम पहुंचे, तो हमने क्या देखा, एक बहुत बड़ा आदमी, जिदी मौत होई गेदी, बड़ा जनाजा, बड़ा पिच्छे लोग, गड्डियां, इन्नियां गड्डियां कि सानू गड्डी कड्ढनी औखी होई। इतनी गाड़ियां, इतना बड़ा जनाजा जा रहा है उस आदमी को जलाने के लिए। बंधुओ, इतना रश था, इतनी भीड़ थी कि हमें गाड़ी निकालने के लिए आधा घंटा लगा। अद्धा घंटा लग गया सानू गड्डी कढदे। सारे लोग शमशान घाट जा दे हे बंदे गी फूकने वास्ते, जलाने वास्ते। जिस वेले अस सत्संग करियै वापस मुड़ी आए ते केह् दिक्खेआ, ओह् बंदा कल्ला उत्थै फकोआ दा, जेह्ड़ा इन्ना जनाजा नाल गेदा हा, इक बंदा बी उत्थै नेईं। हैं? जेह्ड़े धियां पुत्तर नाल गेदे हे फूकने वास्ते, ओह् बी उत्थै इक बंदा नेईं ऐ। इक बंदा उत्थै नेईं ऐ, रेही गेआ कल्ला उइयो फकोंदा। कहने दा भाव, जेह्ड़ा कर्म कीते दा, उस कर्म दा फल तुसें आपे भोगने पौना। गुरुदेव कहते हैं ना, सीता राम भजो राधे श्याम एक दिन जाना, यह दुनिया मुसाफिर खाना। इसलिए बंधुओं, समां बड़ा कीमती है। श्वास श्वास पर हरि भजो, वृथा श्वास मत खोए, ना जाने इस श्वास का फिर आवन होए या ना। इ'नें साह् दी कदर समझांदे संत लोक, गुरुदेव लोक इ'नें साह्वां दी कदर समझांदे। तुम हमारे थे प्रभु जी, तुम हमारे हो, तुम हमारे ही रहोगे, ओ मेरे प्रीतम। सारे जने उस परमात्मा कन्नै अपना रिश्ता खोजो कि साढ़ा केह् रिश्ता ऐ उस ईश्वर दे नाल। बड़ा सुंदर भाव ऐ, आओ इस भाव गी गाइए, ओह्दे बाद सत्संग शुरू करने। तुम हमारे थे प्रभु जी, तुम हमारे हो, तुम हमारे ही रहोगे, ओ मेरे प्रीतम। तुम हमारे ही रहोगे, ओ मेरे गुरुवर। हम तुम्हारे थे गुरु जी, हम तुम्हारे हैं, हम तुम्हारे ही रहेंगे, ओ मेरे गुरुवर। हम तुम्हारे ही रहेंगे, ओ मेरे गुरुवर। अपना उस ईश्वर से नाता खोजिए, क्या है हमारा भगवान से संबंध? तुम्हें छोड़ सुन नंद दुलारे, कोई ना मीत हमारो। तुम्हें छोड़ सुन नंद दुलारे, कोई ना मीत हमारो। किसके द्वारे जाए पुकारूं और ना कोई सहारो। किसके द्वारे जाए पुकारूं और ना कोई सहारो। अब तो आकर बाँह पकड़ लो, ओ मेरे प्रीतम। अब तो आकर बाँह पकड़ लो, ओ मेरे प्रीतम। तुम हमारे थे। हो, तुम हमारे ही रहोगे, ओ मेरे प्रीतम। हाँ, तुम हमारे ही रहोगे, ओ मेरे प्रीतम। श्री राधे। हरि बोल। जय हो। ओम, ओम। श्री राधे। हरि बोल। ओम। जय हो। हमारे पूज्य देवी जी ये भाव गाती हैं। साडी देवी जी होर भाव गांदियां। जिसलै केई बारी में इंदे लाग्गै बैठना ते फिर मिगी भाव सनांदियां, सामने गुरुदेव दा चित्र होंदा, हारमोनियम लेदा होंदा और उस हारमोनियम दे उप्पर भगवान गी सनांदियां ते केह् आखदियां? तेरे कारण सब जग छोड़ा, तुम संग नाता जोड़ा। तुम संग कारण सब जग छोड़ा, तुम संग नाता जोड़ा। एक बार प्रभु हंस कर कह दो, मैं तेरा तू मेरा। एक बार हृदय से लगा लो, ओ मेरे प्रीतम। कितना सुंदर भाव है, कितना अच्छा भाव है। क्या कहा? तेरे कारण सब जग छोड़ा, तुम संग नाता जोड़ा। एक बार प्रभु हंस कर कह दो, तू मेरा मैं तेरा। एक बार हृदय से लगा लो, ओ मेरे प्रीतम। एक बार हृदय से लगा लो, ओ मेरे प्रीतम। उठाइए दोनों हाथ। तुम हमारे थे प्रभु जी, तुम हमारे हो, तुम हमारे ही रहोगे, ओ मेरे प्रीतम। हो तुम हमारे ही रहोगे, ओ मेरे प्रीतम। ओ तुम हमारे ही रहोगे, ओ मेरे प्रीतम। हाँ, तुम हमारे ही रहोगे, ओ मेरे प्रीतम। बोलो श्री सतगुरु भगवान की जय। प्रार्थना करें भगवान से कि हे प्रभु, हमें निष्काम भाव की भक्ति प्राप्त हो। भक्ति करना सानू कौन सखांदे? पूज्य गुरुदेव। पूजा करने दा ढंग कौन दसदे सानू? पूज्य गुरुदेव। पूजा कदी भी अपनी मन मत कन्नै नहीं करनी, पूजा करनी ते कुसा संत दी राय लेइयै करनी। अपनी मन मत दे नाल पूजा भी साडे कोलों गलत होंदी। गुरुदेव से यही मांगना कि हे गुरुदेव, जिस राम की आप 24 घंटे साधना करते हो, वही राम आप हमारी झोली में डालिए। बंधुओ, संत लोग जेह्ड़े होंदे, उं'दे कोल राम नाम दी पूंजी होंदी ऐ। जेह्ड़े संत लोग होंदे ना, उं'दे कोल राम नाम दी कुंजी होंदी ऐ। राम नाम दा उं'दे कोल सागर होंदा। ते उस्सै सागर दे बिच्चों सारें गी आखदे, "लोको, बाल्टियां भरी भरी लेई जाओ ते राम राम जप्पो।" पर हून अस नेईं जप्पिए ते मूर्खता साढ़ी ऐ। प्रार्थना करें भगवान से कि हे प्रभु, हमें निष्काम भाव की भक्ति प्राप्त हो। तुम्हें याद रहे या ना रहे, हे गुरुदेव, आपको याद रहे चाहे ना रहे, लेकिन मैं सदैव आपको रिझाता रहूं। हे गुरु महाराज, मैं तुहानू याद करां ते करां, पर तुस मिगी याद नेईं करेओ, क्योंकि तुस मिगी याद करगे ते मैं मगरूर होई जाना। जे तुसें मिगी याद कीता ते मिगी घमंड आई जाना, दिक्खो गुरुदेव मिगी याद करा दे। आपको मुझे याद रहे ना रहे, लेकिन आपको याद रहे या ना रहे, लेकिन मुझे ये याद रहे कि मैं आपको रिझाता रहूं, कि गुरुदेव, मैं आपको रिझाता रहूं, मनाता रहूं। कभी ये याद मन से जाए ही नहीं, कभी तुम्हें भूलूं ही नहीं मैं, क्योंकि मुझे पता है मैंने बहुत सारे अपराध किए हैं। गुरुदेव, मिगी पता ऐ मैं बड़ा पापी आं, जन्मां दा पापी आं, जन्मां जन्मां दा पापी आं, ते तेरे दरवाजे पर गुरुदेव आया। किंतु हे गुरुदेव, आप तो भक्त वत्सल हैं, तुस ते भगतां दी लाज रखदे ओ, आयां दी लाज रखदे ओ। तुस ते गुरुदेव पापियां दे उप्पर भी किरपा करदे ओ। हे गुरुदेव, आपके ही एक स्वरूप ने अजामिल जैसे पापी को तारा था। पापी अजामिल गी तारेआ हा ते कु'न तारेआ हा? गुरुदेव ने तारेआ हा, संत भगवान ने तारेआ हा। जब कोई मनुष्य सतगुरु की शरण में आके ये कह देता है कि हाँ गुरुदेव, मैंने बहुत सारे पाप किए हैं, लेकिन गुरु महाराज, अज्ज थुआड़े चरणां दे विच मैं आए दा ऐं, अज्ज गुरुदेव थुआड़े मैं चरणां च आया, मिगी गुरुदेव कोई रस्ता दस्सो, मिगी स्वीकार करी लवो इस दास गी। भगवान अग्गें एह् अरदास करनी कि प्रभु, मैं पापी ऐं, मैं पापी हूँ, जन्मों जन्मों का नीच हूँ, लेकिन आज आपकी शरण में आया हूँ, हे गुरुदेव, मुझे स्वीकार करिए। गुरुदेव को कोई धन नहीं चाहिए, भगवान को कोई धन नहीं चाहिए। पैह्ली गल्ल ते सोची लैनी, गुरु महाराज और भगवान च कोई फर्क नहीं होंदा। जेह्ड़ा इंसान गुरु महाराज ते भगवान च फर्क करदा, ओह्दी भक्ति कदी सफल नहीं होंदी। भगवान को धन नहीं चाहिए, भगवान को वैभव नहीं चाहिए। भगवान मांगते हैं तो केवल और केवल भाव मांगते हैं। भाव का भूखा हूं मैं, भाव ही बस एक सार है, और भाव से जो मुझे भजे, भव से बेड़ा पार है। दुर्योधन ने 56 प्रकार दे भोग बनाए दे हे, लेकिन भगवान आखा दे उ'नें 56 प्रकार दे भोगां दे विचों मिगी मुश्क आवा दी ऐ। लेकिन उइयो भगवान बिना लून, मर्च, मसाले दा साग उब्बले दा खाई गेआ। बड़ा आनंद भगवान गी आवा दा। उइयो 56 भोग भगवान गी लग्गे, जेह्ड़ा विदुर जी ने इ'यां चलेरी दा साग बनाए दा हा, ना बिच लून हा, ना बिच मर्च हा, ना मसाला। भगवान जि'यां जि'यां खा दे, भगवान आखा दे, "ते स्वर्ग दी रुट्टी कोला बी बड़ा मजा, आनंद आवा दा एह्दे च।" भगतां दी लाज भगवान रखदे न। जो होवे सो होन दे, जो होवे सो होन दे, भजो हरि निष्काम, आज नहीं तो क्या हुआ, कदे ते सुनेगा राम। कभी तो सुनेगा राम, कभी तो दीन दयाल के भनक पड़ेगी कान। कदी ते उस मुरली आह्ले दे कन्ना तक आवाज जाग, कदी ते गुरुदेव दे कन्ना तक आवाज जाग कि हे सतगुरु, तू मेरा ऐ ते मैं तेरा। कदी ते उंदे हिरदे तक गल्ल जाग ना। नहाए धोए क्या हुआ, नहाए धोए क्या हुआ, जो मन मैल ना जाए, मीन सदा जल में रही, धोए पर वास ना जाए। न्हाने धोने कन्नै जे रब लब्भी जाए, एह्दा मतलब एह् निं कि तुस न्हाओ नेईं। बड़ी सुंदर मी कथा चेता आई न्हाने धोने उप्पर। उड़ीसा प्रांत दी कथा। कहते हैं जगतिया बाउरी नाम का भगवान का एक भक्त रहता है। भगवान दा इक भगत हा, जेह्दा नाम हा दासिया बाउरी। उड़ीसा प्रांत दी कथा ऐ। उड़ीसा दा नाम सुने दा सारें ने? उड़ीसा प्रांत दी कथा ऐ। दासिया बाउरी नाम दा भगवान दा इक भगत हा। छोटा सा भगत ऐ भगवान दा, गरीब ऐ, फट्टे दे कपड़े पाए दे ऐ, मैला कचैला ऐ थोड़ा जेहा। जेह्ड़ा बंदा गरीब होंदा ना, गरीब कोई बी होवे, जिन्न फट्टे दे कपड़े पाए दे होन, जेह्दी धोती गी लंगार होए दे होन, जेह्दी धोती गी उन्न गंढां मारी दियां होन, लोक आखदे नीच ऐ, एह् नीच ऐ। ते जिन्न मती टौह्र कड्ढी दी होवे, लोक आखदे वाह, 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 एह्दे जैसा ते कोई है गै नेईं। जिन्न कुसा ने सैंट मारी लेआ, आखदे वाह, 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 एह्दे कोलों ते शैल बंदा कोई नेईं। पर बंधुओ, ईश्वर तो अंदर की सुंदरता देखते हैं, बाहर की सुंदरता तो ये कामी लोग देखते हैं। बाहर की सुंदरता कामी लोग देखते हैं। देवी लोग पैरां गी हत्थ नहीं लाओ, देवियां ते मां स्वरूप होंदियां। मैं ते वैसे भी कुसै गी अपने पैरां, मेरे पैरां गी स्पर्श नहीं करना, क्योंकि मैं संत गै नहीं। मैं संत थोड़ा, तुस मेरे पैरां गी हत्थ ला दे। हाँ, संत भगवान जिस समय आन, उनकी प्रणाम करो। मैं तो नीच हूँ, अधम हूँ, पापी हूँ, लेकिन गुरुदेव ने अपनी करुणा दी दृष्टि मेरे अल कीती दी ऐ ते सेवा दित्ती दी ऐ। बंधुओ, नेईं ते मैं ते पापी अजामिल कोलों भी रेहा गुजरे दा बंदा ऐ। मेरे जैसा नीच आदमी कौन होगा? अधम पर अधम होता जा रहा हूं मैं, पर गुरुदेव तुम कृपा पर कृपा किए जा रहे हो। मेरे च ते ऐसा कोई लक्षण नहीं, जां मेरे च ऐसा कोई कर्म नहीं जिदे कारण मैं गुरु महाराज गी रिझाई सकां, पर गुरुदेव ने ऐसी सेवा दित्ती दी ऐ, गुरुदेव गी कुछ लभदा होग। जेह्ड़ा बंदा शैल कपड़े पाए, लोक आखदे, "बाय बाय, बड़ा विद्वान ऐ, बहुत अच्छा, बहुत अच्छा।" ते जिन्न फट्टे दे कपड़े लाए दे होन, लोक आखदे, "नीच ऐ, मुश्क आवा दी बी लग।" लेकिन फट्टे दे कपड़े आह्ला सुदामा भगवान दे दरवाजे उप्पर गेआ हा ते भगवान ने चुक्कियै गले कन्नै लाया हा। लाया हा कि नेईं लाया हा? दासिया बाउरी गरीब ऐ बेचारा, फट्टे दी धोती पाई दी ऐ, लोक आखदे ऐ नीच ऐ, एह्दा मंदर च प्रवेश वर्जित ऐ, मैले कचैले फट्टे कपड़े पाइयै आंदा ऐ, इसी मंदर अंदर नहीं जान देना। गर्मियां दा सीजन हा इयो, हैं, अंबां दा मौसम हा। सोचेआ अज्ज अपने ठाकुर गी अंबां दा भोग लावां, गी अंब दा भोग लावां। टोकरी लेई अंबां दी ते पंडित जी गी आखेआ, "पंडित जी, एह् मेरी अंबां दी टोकरी ऐ, अज्ज मेरे जगन्नाथ भगवान गी अंबां दा भोग लाई ओड़ो।" पंडित आखदा, "नीच, तेरे हाथ से स्पर्श किया फल मैं भगवान को भोग लगाऊंगा? तू मैला कचैला, फट्टे दे कपड़े पाए दे, पता नहीं किन्ने दिन दा तू न्हाते दा, तेरे लागों इन्नी मुश्क आवा दी ऐ, तेरे हत्था कोलों स्पर्श होए दा मैं भगवान गी भोग लावां? चल जा, कम्म कर जाइयै अपना।" हाय दोए क्या हुआ जो मन मैल ना जाए। मीन, मीन माने मच्छी, मीन सदा जल में रहे, दोए पर फिर भी बास ना जाए। मच्छी गी जिन्ना मर्जी धोवो, मुश्क नहीं जंदी। जिस इलाके च मच्छियां बड़ोंदियां होन ना, उस इलाके दी मुश्क दिक्खेओ, उल्टी आई जंदी उत्थै। जे रब मिलदा न्हातियां धोतियां, ते रब मिलदा डड्डुआं मच्छियां नूं। जे रब मिलदा जंगल फिरेआं, ते रब मिलदा गाइयां। रब उन्हां नूं मिलदा, ते जिन्हां दियां नीतां सच्चियां ने, जिन्हां दियां नीतां सुच्चियां ने। नेईं ओह् मिलदे, नेईं मिलदे। आखन लगा, मैं अंदर नहीं जाई सकदा, लेकिन बैठे दा ओह् ते बाहर आई सकदा। गेटा दे बाहर बैठी गेआ, चापड़ी मारी, अंब दा फल। हुन मेरे कोल अंब होंदा तां तुहानू दसदा। इ'यां अंब लेआ, इ'यां आखेआ, "हे प्रभु, भोग लाओ।" इ'यां कीता, अक्खां बंद कीतियां, "हे प्रभु, मैं अंदर नहीं आ सकता, लेकिन तुम तो बाहर आ सकते हो। हे गिरधर, हे गोपाल, यदि मेरी भावना सच्ची है, हे गुरुदेव, जे मेरी भावना सच्ची, आओ भोग लाओ।" बंधुओ, ओह् अंब ना उप्पर गेआ, ना थल्ले गेआ, ना दाएं गेआ, ना बाएं गेआ, ओह् अंब उत्थै गै गायब होई गेआ। इक अंब लेआ, इक अंब गायब होया, दो लेआ, तिन्न लेआ, पूरी टोकरी खाली होई गेई। जेह्ड़े लोक मंदर आह्ले पासै लैन लग्गी दी ही, हुन ओह् लैन लग्गी ओह्दे आह्ले पासै दर्शन करने वास्तै। अंब कुद्धर गे? पता नहीं चला दा अंब कुद्धर चली गे। दूसरे दिन जगन्नाथ भगवान दा जिसलै सवेरे मंगल आरती होई, पट खोलेआ, पंडित जी ने सवेरे आह्ली आरती कीती। आरती करियै जिसलै सारे मंदरा दी सफाई करन लगे ते केह् दिक्खेआ, जिस दासिया बाउरी गी नीच आखेआ हा, अज्ज उसी दासिया बाउरी दी अंबां दियां जेह्ड़ियां गुलियां हा ना, भगवान ने चुप्पी चुप्पी अपने विग्रह दे पिच्छे सुट्टे दियां। भगवान ने अंब चुप्पे दे ते गुलियां अपनी मूर्ति दे पिच्छे छपाले दियां। जिस दासिया गी मूर्ख आखेआ हा, कौन आखदा भगवान भोग नहीं लांदे, साढ़ी शरधा नहीं, कमी साढ़े च ऐ बंधुओ। वही राम नाम है, वही संत है, वही गुरुदेव है, लेकिन हमारी श्रद्धा विश्वास पक्का नहीं होता। मैं अपनी गल्ल करा ना, तुस ते बड़े श्रद्धा आह्ले लोक भाई, तुस इन्नी गर्मी च आए दे। मैं अपनी गल्ल करा ना कि मेरा विश्वास और श्रद्धा पर कि'यां कृपा करना। मैं आप ना लाइयां वे सतगुरु लग्गियां जोरा जोरी। गुरुदेव, मैं आप नहीं लाइयां, जोरा जोरी ठाकर ने लवाई ओड़ी दियां, केह् करां? जिस दासिया गी मूर्ख आखेआ हा, अज्ज ओह्दी अंबा दियां गुलियां भगवान ने अपने मूर्ति दे पिच्छे छपाली दियां चुप्पी चुप्पी। पंडित हैरान रेही गेआ कि जिस बंदे गी अस मूर्ख आखेआ हा। बंधुओ, आपने सुना होगा कि लोकां दे ठाकर लोकां कन्नै गल्लां करदे ऐ, लोकां दे गोपाल जी, लड्डू गोपाल जेह्ड़े न, ओह् उं'दे कन्नै गल्लां करदे न। क्या कदी साढ़े मना च प्रश्न आया कि साढ़े गोपाल जी ने साढ़े कन्नै अज्ज तक गल्लां नहीं कीतियां, सेवा ते अस भी तिन्न टैम करा ने? क्या कभी हमने ये सोचा कि हमारे गोपाल ने हमसे बातें नहीं की, क्यों? इसीलिए नहीं करी क्योंकि हल्ले भाव रखने पौना, निक्का जेहा बच्चा ऐ, निक्का हारा बच्चा होंदा ते मां उसी बोलना सखांदी ऐ। जिल्ले मां उसी बोलना सखांदी ऐ ते फिर ओह् बोलदा मां। खैर, हम तो क्या भगवान को बोलना सिखाएंगे, ओह् ते सारें गी बोलना सखांदा, पर इ'यां इक भावना, मैं गाया हा ना, प्रभु भावना दा भुक्खा ते भुक्खा नेईं ओह् किसे चीज दा, ओह् ईश्वर ते भावना दा भुक्खा ऐ। भक्तों के लिए अपना नाम चोर रखवा लिया। कोई सानू आखे, "भाई तू चोर ऐ," ते किन्ना गुस्सा आंदा, आंदा ना? कोई आखे, "महाराज तू पैसे खाई गेआ," ते किन्ना क्रोध आंदा ऐ। लेकिन गुरुदेव कहते हैं कि कृष्ण भगवान ने ते अपना नाम भक्तां वास्ते चोर रखाई लिया। भगवान ने अपना नाम चोर रखाई लिया भक्तां वास्ते। और दस्सो, एह्दे च भगवान, एह्दे कोलों बड्डी भगवान साढ़े उप्पर केह् किरपा करी सकदे न? परमात्मा दी मेह्रां जेह्ड़ियां न साढ़े उप्पर बड़ियां न, लेकिन अस परमात्मा गी याद नेईं रखदे, अस भगवान गी भुल्ली जन्ने आं, जेह्दे कारण अस रुला ने आं। इयो जीवन मीरा गी मिलेआ, इयो जीवन जेह्ड़ा ऐ भगवान दे भगतां गी मिलेआ, लेकिन उ'नें जानेआ ते असें नेईं पहचानेआ। बड़ा सुंदर भाव ऐ। साडा तेरे बाझों होना ना गुजारा, थोड़ा इको देओ, थोड़ा डिले देओ। साडा तेरे बिना होना ना गुजारा, तूं केह्ड़ा नेईं ओ जानदा। हे सतगुरुदेव, तुस केह्ड़ा नेईं जानदे कि थुआड़े बगैर साढ़ा गुजारा नेईं होना। तुस भी भली भांति जानदे ओ। कृष्ण, आप भली भांति जानते हो कि इंदा मेरे बगैर गुजारा नेईं होना। इसलिए तूं केह्ड़ा नेईं ओ जानदा, साडा तेरे बाझों होना ना गुजारा, साडा तेरे बिना होना ना गुजारा। तूं केह्ड़ा नेईं ओ जानदा वे, तूं केह्ड़ा नेईं ओ जानदा वे, तूं केह्ड़ा नेईं ओ जानदा। तैथों बक्ख होके मर जांगे यारा, बक्ख होके मर जावें श्यामा। तूं केह्ड़ा नेईं ओ जानदा वे, तूं केह्ड़ा नेईं ओ जानदा। उठाइए दोनों हाथ, बड़े भाव से मीठी मीठी ताली की सेवा करते हुए। श्री राधे। जय हो, हरि बोल। मैं अपनी गल्ल सनाना, बड़ियां दुआवां मंगियां हां मैं परमात्मा कोलों, ते फिर परमात्मा ने मिगी अले आह्ला शास्त्री भेजेआ हा मेरे दरबार। बड़ियां दुआवां कीतियां, बड़ियां सुक्खनां कीतियां, बड़े बर्त रक्खे, रातीं 1-1 बजे तक जागियै दिक्खेआ। फिर परमात्मा ने अले आह्ला शास्त्री मेरे दरवाजे पर भेजेआ, मुरली आह्ले ने। रब तो दुआवां विच लिया तैनू मंग वे, रब तो दुआवां लेके लिया तैनू मंग वे। तेरे तो बगैर श्यामा फिक्के ने रंग वे, तेरे तो बगैर फिक्के जिंदगी दे रंग वे। तेरा प्यार साडे जीन दा सहारा, प्यार साडे जीन दा सहारा। तूं केह्ड़ा नेईं ओ जानदा वे, तूं केह्ड़ा नेईं ओ जानदा। साडा तेरे बाझों होना ना गुजारा वे, तेरे बाझों होना ना गुजारा। तूं केह्ड़ा नेईं ओ जानदा वे, तूं केह्ड़ा नेईं ओ जानदा। श्री राधे। अंबरां दी सोहनेआ उचाई नाप लवेंगा, अंबरां दी सोहनेआ उचाई नाप लवेंगा, सागरां दी भावें तूं गैहराई नाप लवेंगा, सागरां दी भावें तूं गैहराई नाप लवेंगा। तेरे प्यार दा नी लब्भना किनारा वे, प्यार दा नी लब्भना किनारा। तूं केह्ड़ा नेईं ओ जानदा दस, तूं केह्ड़ा नेईं ओ जानदा वे, तूं केह्ड़ा नेईं ओ जानदा। साडा तेरे बाझों होना ना गुजारा वे, तेरे बाझों होना ना गुजारा। दस तूं केह्ड़ा नेईं ओ जानदा वे, तूं केह्ड़ा नेईं ओ जानदा वे, तूं केह्ड़ा नेईं ओ जानदा। प्यार वाला सौदा किते होर नेईं ओ लब्भना, प्यार वाला सौदा किते होर नेईं ओ लब्भना। तेरे जेहा फुल्ल किते होर नेईं ओ खिलना, तेरे जेहा फुल्ल किते होर नेईं ओ खिलना। कि सतगुरु तूं सानूं मावां तों प्यारा, आले वाले तूं सानूं मावां तों प्यारा। दस तूं केह्ड़ा नेईं ओ जानदा वे, तूं केह्ड़ा नेईं ओ जानदा वे, तूं केह्ड़ा नेईं ओ जानदा। साडा तेरे बिना होना ना गुजारा वे, तेरे बाझों होना ना गुजारा वे। तूं केह्ड़ा नेईं ओ जानदा वे, तूं केह्ड़ा नेईं ओ जानदा वे, तूं केह्ड़ा वे, तूं केह्ड़ा नेईं ओ जानदा। तैथों वख होके मर जांगे शामा वे, वख होके मर जांगे शामा। दस तूं केह्ड़ा नेईं ओ जानदा वे, तूं केह्ड़ा नेईं ओ जानदा वे, तूं केह्ड़ा नेईं ओ जानदा। बोलो श्री संत भगवान की जय। जिन्नू बंसी वाला बुलावे, ओनू घर विच चैन ना आवे। जिन्हें बंसी वाले ने बुलाया, हत्थ खड़े करो। जिन्नू आले वाला बुलावे, ओनू घर विच चैन ना आवे। जिसे सतगुरु ने बुलाया, उसे घर चैन नहीं आई सकदा। जिसी आले आला बुलाए, उसी घर भाई चैन नहीं आई सकदा। जिन्नू आले वाला बुलावे, ओनू घर विच चैन ना आवे। जिन्नू सतगुरु प्यारा बुलावे, ओनू घर विच चैन ना आवे। मूंह मंगियां मुरादां पावे तां समझो गुरां दियां मेहरां ने, हरि दियां मेहरां ने, गुरां दियां मेहरां ने, हरि दियां मेहरां ने। जिन्नू बंसी वाला बुलावे, ओनू घर विच चैन ना आवे। जिन्नू मुरली वाला बुलावे, ओनू घर विच चैन ना आवे। ओनू घर विच चैन ना आवे तां समझो हरि दियां मेहरां ने, हरि दियां मेहरां ने, हरि दियां मेहरां ने, हरि दियां मेहरां ने। श्री राधे, हरि बोल। कि जो भी दर तेरे ते औंदे रैंह्दे ने, दर तेरे तों खाली नेईं ओ जांदे ने। जांदे ने। कि जो भी दर तेरे ते औंदे रैंह्दे ने, रैंह्दे ने। दर तेरे तों खाली नेईं ओ जांदे ने। जांदे ने। जेह्ड़ा हरि दे दुआरे आवे, मूंह मंगियां मुरादां पावे। जेह्ड़ा हरि दे दुआरे आवे, मूंह मंगियां मुरादां पावे। मूंह मंगियां मुरादां पावे तां समझो हरि दियां मेहरां ने, हरि दियां मेहरां ने, गुरां दियां मेहरां ने, गुरां दियां मेहरां ने। श्री राधे। मैं की की सिफतां करां तेरे दरबार दियां। दरबार दियां। मैं की की सिफतां करां तेरे दरबार दियां। दरबार दियां। उत्थे संगतां जय जयकारे ने बुलावदियां। बुलावदियां। मैं की की सिफतां करां तेरे दरबार दियां। दरबार दियां। बंधुओ, जित्थे संत भगवान पैर रखदे ना, ओह् जगह तीर्थ होई जंदी ऐ। गंगा माता गी एह् कम्म दित्ता कि गंगे, लोक तेरे च अपने पाप छोड़न आनगे। जेह्ड़ा गंगा दा स्नान करदा, गंगा ओह्दे पाप खिच्ची लैंदी सारे। सुने दा ना सारें? लेकिन गंगा माता आखन लगी, प्रभु, सारे लोक मेरे च पाप धोई आनगे ते मैं ते मैली होई जागी, ते फिर मैं कि'यां साफ होगी? भगवान ने आखेआ हा, जदों कोई अले आले शास्त्री जैसा सतगुरु, संत भगवान तेरे च आइयै स्नान करग ते तेरे बी सारे जेह्ड़ा मैल होग, सारी धोइयै खत्म करी ओड़ग। संतां दा इन्ना प्रभाव ऐ। संत ऐसे होंदे। संत खुद भी संत होते हैं। आप जपे औरां नाम जपावे, सोई साचो साध कहावे। आप जपे औरां नाम जपावे, सोई साचो साध कहावे। संत सोई जो राम जपावे, संत सोई जो श्याम भजावे, संत सोई जो विषे छुड़ावे, संत सोई जो राम से मिलावे। संत उसी आखेआ। जेह्ड़ा बी इस दरबार उप्पर आंदा ना, मूंह मंगियां मरादां पांदा। पिच्छे जेही आश्रम दे बिच, आश्रम दे लागे इक धर्म पत्नी, दोनों जी आए। आखन लगे, "महाराज, 4 साल होई गेआ ब्याह होए दे ते घर कोई संतान नहीं।" खैर, संतान संत जेह्ड़े दिंदे न, कोई बड्डी गल्ल थोड़ी ऐ। संत कोल ते सब कुछ होंदा, लेकिन संत टाली ओड़दे, "जाओ यार।" जे कोई आखे ना संत गी परमात्मा दा दर्शन कराओ, संत च इन्नी पावर होंदी ऐ, अपने लाग्गे अपनी गोदी च जेह्ड़ा मुरली आह्ला ब्हाले दा होंदा, ओह्दे दर्शन कराई सकदा। अज्ज जिस समें रातीं 12 बजे मिगी जाग आई ते केह् दिक्खेआ में? गुरुदेव ने अक्खां इ'यां ताड़े लाई दियां, राम, राम, राम। अस सब सुत्ते दे। राम, राम, हे कृष्ण, हे कृष्ण। चलो, नाम जप्पा दे होने। 1 बजे फिर मिगी फिर जाग आई, मैं बाथरूम करन गेआ 1 बजे, फिर दिक्खेआ, राम, हे राम, हे राम। अच्छा, घैंटा होई गेआ महाराज जी राम राम। चलो, अपना भजन करा दे होने। 3 बजे मिगी जाग आई, फिर दिक्खेआ, राम, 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 राम। अच्छा, गुरुदेव पूरी रात सौंदे नहीं? ते जिसलै सवेरे दे 5 बजे ते फिर सेई गे। संत लोक उसलै जागदे ऐ जिसलै सारे सेई जंदे। संतां दी तार उसलै जुड़दी जिसलै सब लोक सेई जंदे। जिसलै सारे लोक फिर कलोकली, कलोकली करन लगदे, उसलै ओह् सेई जंदे। मैं की सिफतां मैं दस्सां तेरे दरबार दियां। दियां। उत्थे संगतां जय जयकार ने बुलावदियां। और इन्ना गै नेईं, थुआड़े मकेरियां तुरां ग्रां न, तुरां ग्रां। इत्थूं दा महाराज दा इक सेवक गेआ स्पैशल महाराज जी गी मिलने वास्तै जग दे बिच। ते ओह् बंदा आखदा, "महाराज, एक बात पूछूं आपसे?" महाराज जी ने बोला, "पूछो।" "महाराज जी, अरे रात को जब मेरे को जाग आई 12 बजे, तो आप रो रहे थे, तुस इ'यां हिचकियां लेई लेई रोआ दे हे। मैं सोचेआ महाराज गी शायद कोई ढिड्ड पीड़ होआ दी ऐ, तां महाराज रोआ दे, जां महाराज बीमार होई गे न, कोई कश्ट ऐ। फिर महाराज तुस सेई गे। पर रातीं 12 बजे जिसलै मैं उट्ठेआ, तुस रोआ दे हे, कंबल उप्पर रजाई लेदी ते रोआ दे हे।" महाराज आखन लगे, "चुप, कुसै कन्नै गल्ल निं करेआं, मत लोकां अग्गें रौला पांदा जाइयै।" चलो, एह् ते गल्ल ऐ। साढ़े पिंड महाराज गे, साढ़े पिंड महाराज गे कथा करने वास्तै। देवी जी, 2021 की बात है, 21 की, हाँ। 2021 में महाराज जी हमारे गांव में कथा करने के लिए गए। जिंदे घर महाराज रैंह्दे हे ना, जिंदे घर महाराज रैंह्दे हे ना, ओह् चाची मिगी सनाया, आखन लगी, "संजू पुत्तर, रातीं बेल्लै जिसलै महाराज सौंदे हे ते मैं कन्न दरवाजा नाल लाइयै मैं सुनदी ही, इ'यां लगदा हा कि जि'यां निक्का बच्चा अंदर कोई खेला दा होंदा। जिसलै निक्का बच्चा कोई किलकारियां मारदा ना, मिगी ऐसियां आवाजां अंदरों आवा दियां।" मैं आखेआ, "अच्छा?" आखा दी, "मैं इक दिन लाइयै सुनेआ, दो दिन लाइयै सुनेआ, तिन्न दिन लाइयै सुनेआ, चौथे दिन बी राम राम दियां आवाजां, कृष्ण नाम दियां आवाजां अंदरों आवा दियां, जि'यां निक्का बच्चा कोई खेलदा ना किलकारियां मारी मारी, ऐसा कोई अंदर बच्चा खेला दा।" मैं आखेआ, "ओहो लोको, सधारण महापुरुष नहीं है, इदा पल्ला फड़ी लैओ। बहुत कर्मों वाले हो आप लोग कि आपको सतगुरु देव जैसे संत का सानिध्य प्राप्त हो रहा है। बड़े कर्म आह्ले हो।" अले आह्ले शास्त्री दे लोक चरण पुआने गी तरसदे ऐ, गुरुदेव दे झलक पाने गी लोक तरसदे ऐ, पर तुस बड़े कर्म आह्ले कि 9 दिन थुआड़े कोल डेरा लाए दा। जिन्ना टाइम गुरुदेव थुआड़े कोल रैंह्दे आ ना, इन्ना टाइम गुरुदेव कुसै कोल नहीं रैंह्दे। अस बी नाल रैह्ने आं। जिन्ना लाभ तुहानू मिला दा ना गुरु दर्शन दा, उन्ना कुसै गी नहीं मिलदा। अस आश्रम च रैह्ने, सानू नहीं मिलदा। अस बी इत्थै गै आश्रम दे बिच बी अपने कमरे च चली जाना, राम, राम, राम जपदे रौह्ना, बाह्र गै नेईं निकलना। केह् पता सवेरे 10 बजे दे अंदर बड़े दे न, भगवान दूए दिन रातीं 12 बजे बाह्र निकल। ऐसी समाधि लग्गी जानी। अपना ठाकर जी दा बड़ी बड़ी सुंदर भगवान दियां चर्चां पढ़दे रौह्ना, पढ़दे पढ़दे ऐसी उत्थै सुरत लग्गनी, जुड़े दी रौह्नी। केई बारी ठुआलना, "महाराज जी, भोजन करी लैओ।" "हां, हां, चलो, चलो, मैं आया, आया।" बस अपनी मस्ती च। मैं की की सिफतां दस्सां तेरे दरबार दियां। ओथे संगतां जय जयकारे ने बुलावदियां। जेड़ा हरि दे दुआरे आवे, मुंह मंगियां मुरादां पावे। जेड़ा हरि दे दुआरे आवे, मुंह मंगियां मुरादां पावे। ओदा जीवन सफल हो जावे तां समझो गुरां दियां मेहरां ने, गुरां दियां मेहरां ने, हरि दियां मेहरां ने, हरि दियां मेहरां। एक अंतरा, एक अंतरा होर रेहा। तेरे भगतां नूं लोकी ताने मारदे ने, मारदे ने। भगत भी ताने सह जांदे ने। सह जांदे ने। तेरे भगतां नूं लोकी ताने मारदे ने। मारदे ने। ते भगत भी ताने खुशी दे नाल सह जांदे ने। जांदे ने। जेड़ा हरि दे दुआरे आवे, मुंह मंगियां मुरादां पावे। जेड़ा हरि दे दुआरे आवे, मुंह मंगियां मुरादां पावे। मुंह मंगियां मुरादां पावे तां समझो। अग्गे बई, तुसें नहीं बोलना। अग्गे बोलग मेरा गंजा भरा। मुंह मंगियां मुरादां पावे तां समझो। बोल गंजे, अग्गे केह् आना? अले वाले दियां मेहरां ने, गुरां दियां मेहरां ने। बोलो संत भगवान की जय। अपनी वाणी को यहीं विराम। आइए संत भगवान के श्री मुखारविंद से भगवान नाम कीर्तन श्रवण करें। भगवान दी सोहनी सोहनी कथा संत भगवान कोलों तुस सुनो। बड़ा अच्छा मौका लग्गे दा, इस कथा गी सुनिए अपना जीवन कृतार्थ करो। जय श्री राम। हरि ओम। हरि ओम नारायण। प्रथम गुरु जी को वंदना। द्वितीय आदि गणेश। तृतीय सिमरूं माँ शारदे। मोरे कंठ करो प्रवेश। स्वर को देती माँ सरस्वती, मेरे सतगुरु देते ज्ञान। गुरु बिना ज्ञान अज्ञान है, चाहे पूछ लो वेद पुराण। गुरु रे ब्रह्मा गुरु रे विष्णु, गुरु रे देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा। तस्मै श्री गुरुवे नमः। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। बोलो सच्चे दरबार की, उमापति महादेव की, सतगुरुदेव भगवान की, सियावर रामचंद्र भगवान की, पवन सुत हनुमान जी महाराज की जय, शनि महाराज की जयकारा मां शेरां वाली दा। बोलो सच्चे दरबार की, लक्ष्मी नारायण भगवान की जय। श्री वृंदावन बांके बिहारी लाल की। गुरु चरणी चित ला बंदिया, शीश नवा बंदिया, बीती जाए जिंदगानी ओ। ओ बंदिया, बीती जाए जिंदगानी ओ। गुरु चरणी चित ला बंदिया, शीश नवा बंदिया, बीती जाए जिंदगानी ओ। ओ बंदिया, बीती जाए जिंदगानी ओ। सब गाएं बड़े भाव से, प्रेम से। गुरु चरणी चित नहियों लगदा, नहियों लगदा, रुल जाए जिंदगानी ओ। ओ बंदिया, रुल जाए। आहा, बड़ा सुंदर है। जिनने गुरु के चरणों में चित्त नहीं लगाए, वो रुल जाते हैं। जिन्होंने गुरुदेव के चरणों में चित्त लगाया, वो तर जाते हैं। जेड़े गुरु चरणों में नहीं लगते और रुल जाते हैं, उनकी बेड़ी भवसागर में रुल जाती है। गुरु चरणी चित नहियों लगदा, नहियों लगदा, रुल जाए जिंदगानी ओ। ओ बंदिया, रुल जाए जिंदगानी ओ। जय हो, बड़े भाव से। हरि बोल। मेरिया गुरा दा सोह्ना सोह्ना मुखड़ा, मेरिया गुरा दा नूरी नूरी मुखड़ा, नूरी नूरी मुखड़ा। सतगुरु का मुखड़ा क्यों नूरी नूरी? क्योंकि वो नाम जपते हैं। भगवान आप सुंदर है, जो उनका नाम जपते हैं, वो भी सुंदर हो जाते हैं। मेरिया गुरा दा नूरी नूरी मुखड़ा, मेरिया गुरा दा नूरी नूरी मुखड़ा, दर्शन पांदे ही मिट जांदे दुखड़ा, दर्शन पांदे ही मिट जांदे दुखड़ा। दर्शन रच रच दर्शन पाबंदिया बीत जाए जिंदगानी ओ। रच रच दर्शन पाबंदिया, शीश नवा बंदिया, बीत जाए जिंदगानी ओ। ओ बंदिया, बीत जाए जिंदगानी ओ। सतगुरु मेरे सतसंग लांदे, सतगुरु मेरे सतसंग लांदे, सोह्ने जे मुखड़े तो वचन सुनांदे, सोह्ने जे मुखड़े तो वचन सुनांदे। वचना दे बिच चित ला बंदिया, बीत जाए जिंदगानी ओ। वचना दे बिच चित ला बंदिया, बीत जाए जिंदगानी ओ। ओ बंदिया, बीत जाए जिंदगानी ओ। हरि बोल श्री राधा। जय हो। सतगुरु मेरे हर्षां दे माली, सतगुरु मेरे हर्षां दे माली, सुन लेंदे मेरी सारी कहानी, सुन लेंदे मेरी सारी कहानी। सतगुरु दर्शन पा बंदिया, शीश नवा बंदिया, बीती जाए जिंदगानी ओ। ओ बंदिया, बीती जाए जिंदगानी ओ। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। बड़ा सुंदर। देखो, तालियां मारा दी माता, क्योंकि इनको अच्छा लगा। देखो, आपके सात दिन ऐसे बीत गए, खुशी के दिन ऐसे बीत जाते, पता भी नहीं लगता। ऐसे सज्जनों, हमारे जिंदगी के दिन भी बीत जाते हैं। बातों बातों में, हाय बुढ़ापा भी आ गया, पता ही नहीं लगा जवानी कुल्ले गई। ऐसे ही एक दिन मौत ने भी आ जाना, इसलिए पहले पहले संभल जाओ। गुरु चरणी चित ला बंदिया, बीत जाए जिंदगानी। पर गुरु चरणी चित नहीं लगदा। कल मैंने कहा कि सब लोगों ने, क्योंकि कथा सुनने आते हैं हम लोग, तो कथा बड़े श्रद्धा से सुनना चाहिए, शांति से सुनना चाहिए। प्यास लगे तो पानी की बोतल लाना चाहिए। एक हमारे भाई ने मेरी बात का अमल किया, सुनी, एक बोतल पानी की भी लाई, एक फूल भी लाया और बड़ी दूर से आया, एक मेरे लिए पेन भी लाया। कहा देवी लिखते जाए, पता देवी ने भजन भी लिखने होते, पेन भी चाहिए। और अपने लिए देखो कितनी बड़ी बोतल पानी की लाए। चलो भगवान की कृपा से मेरे को खुशी हुई, चलो एक ने तो मेरा कहना माना, कल का बोला हो, एक ने तो विश्वास किया, माना, जो एक बोतल पानी लाई, क्योंकि कथा में बैठ करके बार बार उठेंगे, इधर उधर देखेंगे तो कथा में हमारे विघ्न होगा, क्योंकि कथा नहीं सुन पाएंगे फिर। आज आठवां दिन है। आज आठवां दिन है, कल इस यज्ञ की पूर्णाहुति होगी। चलो, भगवान की कृपा होगी, शंकर भगवान की और सतगुरु की भी कृपा होगी। सबसे बड़ी गुरु कृपा, माता पिता कृपा, भगवंत कृपा, देव कृपा, हमारे कुल देवता की कृपा और पितृ कृपा, सबसे बड़ी गुरु कृपा होती है। तो ये यज्ञ में आने का सौभाग्य प्राप्त होता है और इस यज्ञ में हम सहायक बन पाते हैं। ये अपनी बहादुरी नहीं है, इन सबकी कृपा से, देव कृपा, भगवान कृपा, माता पिता कृपा, पितृ कृपा और सबसे बड़ी गुरु कृपा। ये मत सोचो कि हम कर रहे हैं, हम करेंगे, नहीं, नहीं, नहीं। बिना हरि कृपा मिलू नहीं संता। तो सबसे पहले मैं यही कहना चाहूंगी कि कल कोई बहन भाई कह रहे कि हमने नाम दीक्षा लेनी है। कल भी मैंने कहा तो शायद किसी ने सुना नहीं, क्योंकि महाराज जी आ गए थे। अभी मैं कह रही हूँ, थोड़ा ध्यान से सुनिए। आपके आस पड़ोसी कोई कहते हैं, बाद में बोलते, "देवी जी, गुरु मंत्र लेना है।" हमारे महाराज जी गुरु मंत्र देते ही नहीं है, एक बार ही देते गुरु पूजा को। अब कोई श्रद्धालु ऐसे होते कि जिनकी श्रद्धा होती है तो महाराज जी से प्रार्थना करना पड़ती है। तो मैं चाहती हूँ, चलो आप लोगों में ऐसे भी कोई हो कि जिनने नाम दीक्षा लेनी है, बाद में कहेंगे कि देवी जी हमको पता ही नहीं लगा, इसलिए मैं माइक से कह रही है, आपके कोई पड़ोसी होंगे जो आप चाहते हैं कि भगवान का नाम लेना, गुरु मंत्र लेना, और जीवन में गुरु मंत्र जरूर लेना चाहिए। भगवान श्री राम जी और लक्ष्मण जी ने भी गुरु की सेवा की। देखो यहाँ पे भगवान शंकर क्या लिखते हैं, धन्य माता पिता धन्य गोत्रम धन्य कुलोद्भव, धन्य च वसुधा देवी यत्र स्याद् गुरु भक्तता। गीता में भगवान शंकर लिखते हैं, ये मैं नहीं कह रही, गीता में यहाँ लिखा हुआ। भगवान कहते हैं जिसके अंदर गुरु भक्ति हो, थोड़ा ध्यान से सुनना, जिसके अंदर, जिसके हृदय में गुरु भक्ति हो, उनकी माता धन्य है और उनके पिता धन्य है। जिनके हृदय में गुरु भक्ति, गुरु के प्रति प्रेम है, जो गुरुमुख होते हैं, जो गुरु का नाम लेते हैं, उनकी माता धन्य, उनके पिता धन्य। और इतना ही नहीं है, उस वंश में जो बच्चा जन्म लेगा, शांति से बैठो, बैठने दो माँ को। ये व्यवस्था सारी पहले करनी होती है, सत्संग के बीच नहीं करनी, मैंने कल भी कहा। उनकी माता धन्य, उनके पिता धन्य, और उस वंश में जो बच्चा आने वाला, शिशु आने वाला है, वो भी धन्य है। हिसाब लाओ, एक आदमी गुरु मंत्र लेने से उसके माता पिता भी धन्य, उसके वंश में जो बालक बच्चा आएगा, शिशु, वो भी धन्य। और इतना ही नहीं है, सारा वंश उनका धन्य हो जाता है। जिस कुल में, जिस घर में गुरु भक्त हो। देखो, गुरुर्देवो गुरुर्धर्म गुरुर्निष्ठा परं तपः। गुरोः परतर नास्ति त्रिवारं कथयामि ते। फिर आगे सुनना, भगवान लिखते हैं गीता में, गुरु ही देव है, गुरु ही धर्म है, गुरु में निष्ठा ही परम तप है। इसलिए कहते, गुरु की भक्ति सब लोग नहीं कर सकते। परम तप है जो गुरु चरणों में जिसकी निष्ठा है, और गुरु से अधिक और कुछ भी नहीं है। यह मैं तीन बार कहता हूं। कौन कहते हैं? भगवान शंकर माता पार्वती से कहते हैं कि हे देवी, जिनके हृदय में गुरु भक्ति है, उनके लिए दूसरा कोई काम शेष करने योग्य नहीं रहता। कोई पता नहीं सज्जनों, हमारी आयु कितनी है। ऐसे महापुरुष जीवन में मिलने बड़े दुर्लभ है। जाग जाओ, अपने आप को संभाल लो, लोई लोई काम बना लो। ऐसा मत सोचना, हम कहते कि बेटा की शादी होगी फिर नाम लेंगे। किसने देखा बेटा की शादी तक हम रहेंगे भी या नहीं? और फिर माता वैरी पिता शत्रु येन बालके पाठिते। ध्यान दे के सुनना, सत्संग में बिल्कुल अपने आप व्यवस्था बना के बैठना चाहिए। बीच में न कोई आए जाए और बीच में न कोई, क्या फायदा आप सत्संग में आते इतनी दूर से? बिल्कुल आकर के ऐसी जगह में बैठे जहां आपका कोई डिस्टर्ब ना करे, ना आपको कोई छेड़े। मैं सुना रही थी कि वो माता सच्ची माता है जो अपने बच्चे को, अपनी संतान को अच्छी शिक्षा दे। हम लोग क्या करते, बड़े बड़े स्कूलों में पढ़ाते हैं अपनी संतान को, बड़े बड़े डिग्रियां कराते हैं, लेकिन संस्कार नहीं देते। किसी को पता ही नहीं कि संतों को मत्था भी टेकना होता, भगवान के चरण आकर के जल भी चढ़ाना होता, शंकर भगवान के। यहाँ पे शनि मंदिर है, हर बच्चे के ऊपर शनि ग्रह होता। शनिवार को अपने अपने बच्चों को शनि मंदिर में भेजो, हनुमान जी सामने बैठो, हनुमान चालीसा का पाठ करो, भूत पिशाच निकट नहीं आवे। हनुमान चालीसा का पाठ करने से भूत पिशाच भी निकट नहीं आते। तो मैं पहले सुना रही थी, माता बैरी पिता शत्रु, येन बालके पाठिते। अपने आप तो हम बड़ा भजन करते हैं, बड़ा जप करते हैं, पूजा पाठ करते हैं, गुरुद्वारे जाते हैं, नाम जपते हैं। जरा थोड़ा ख्याल करें कि अपने बेटा बहू भी हमारे कैसे हैं। अपनी बेटा, अपनी बहुओं को भी संस्कार दो, बेटियों को भी संस्कार दो। यदि हम अपनी संतान को संस्कार न दे सके, अपने बच्चों को अच्छे रास्ते नहीं लगा सके, हमारा भजन करना कोई फायदा नहीं। माता पिता सत्संग में जाते, बेटा शराब पीते हैं, नालियों में पड़े रहते हैं, कोई फायदा नहीं। पहले अपने घर को स्वर्ग बनाओ। हमारे ऊपर, हर माता पिता के ऊपर बच्चों का ऋण होता है। ऋषभदेव थे, एक भागवत में आठवां अवतार ऋषभदेव महाराज जी सुनाते हैं कि ऋषभदेव के 100 बच्चे थे और ऋषभदेव सुबह शाम अपने संतान को, अपने बच्चों को साथ, सब लोगों को एकत्रित होकर के बिठाते और सुबह शाम दोनों टाइम सत्संग सुनाते, दोनों टाइम। दोनों टाइम सुबह शाम ऋषभदेव सत्संग सुनाते। 81 बच्चे ऋषभदेव के सन्यासी हो गए। जननी जने तो भक्त जने, या दाता या शूर, नहीं तो जननी बांझ रहे, काहे गवाए नूर। प्रसूति की पीड़ा भी सहन करनी, 9 महीने तक गर्भ में भी ढोना, फिर बच्चे का लालन पालन, इतना कष्ट किस लिए उठाना जो शराबी पुत्र पैदा करे? पहली गुरु माँ है। आप कोरे कागज में जो भी आपका मन करता लिख सकती हो, ऐसे आपकी संतान छोटे से आप उनको अच्छे संस्कार देगी तो जरूर वो संस्कारी बनेगी। इसलिए आप पहले नाम लो, आप पहले गुरु भजन करो, आपकी संतान भी जरूर करेगी। गुरु भजन कर प्राणी, ये काया तेरी हो गई पुरानी। राम भजन कर प्राणी, ये काया तेरी हो गई पुरानी। गुरु भजन कर प्राणी, ये काया तेरी हो गई पुरानी। राम भजन कर प्राणी, ये काया तेरी हो गई पुरानी। स्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव, सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्। सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम्, ॐ गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। सुख का साथी जगत है, दुख का नाही कोई। दुख का साथी साइयां, दादू सतगुरु हो, दादू सतगुरु हो। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पार ब्रह्मा, गुरु भगवंता। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पार ब्रह्मा, गुरु भगवंता। गुरु मेरा ज्ञान, गुरु मेरा ध्यान, गुरु गोपाल सुरत भगवान। गुरु मेरा ज्ञान, गुरु मेरा ध्यान, गुरु गोपाल सुरत भगवान। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पार ब्रह्मा, गुरु भगवंत। ताली सब गाइए बड़े भाव से, हरि बोल। हरि बोल, ताली। गुरु बिना और नहीं कोई दूजा, हर पल करूं मैं गुरु की पूजा। गुरु बिना और नहीं कोई दूजा, हर पल करूं मैं गुरु की पूजा। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पार ब्रह्मा, गुरु भगवंत। और वो सभी गाइए ताली। गुरु मेरा ज्ञान, गुरु मेरा ध्यान, गुरु गोपाल सुरत भगवान। गुरु मेरा ज्ञान, गुरु मेरा ध्यान, गुरु गोपाल सुरत भगवान। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद। गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत। हरि ओम श्री राधे। ऐसे गुरु के बलि बलि जाइए, आप मुकत मोहे तारे। ऐसे गुरु के बलि बलि जाइए, आप मुकत मोहे तारे। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंता। गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंता। गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंता। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की। ऊंचियां लंबियां डालियां वे श्यामा, ऊंचियां लंबियां डालियां वे श्यामा, हेठ बगे दरिया। हारां वालिया, हेठ बगे दरिया। सभी लोग ताली की सेवा करेंगे। कुंडलां वालिया, हेठ बगे दरिया। उच्चियां लम्मियां, उच्चियां लम्मियां टालियां वे श्यामा, उच्चियां लम्मियां टालियां वे श्यामा, हेठ बगे दरिया। हारां वालिया, हेठ बगे दरिया। हरि बोल श्री राधे। सभी गाइए बड़े भाव से। हरि बोल श्री राधे। मैं दरिया दी, मैं दरिया दी, मैं दरिया दी मछली सोहणिया, मैं दरिया दी मछली सोहणिया, इक बार गले नाल ला। हारां वालिया, इक बार गले नाल ला। हरि बोल श्री राधे। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। मेरी दी, बेड़ी बना लै जिंद मेरी दी, बेड़ी बना लै, आजा पार पता नहीं लग्गेआ। हारा वालेआ, पार पता नहीं लग्गेआ। हरि बोल श्री राधे। रोंदियां रोंदियां, रोंदियां रोंदियां उम्र गुजारी, रोंदियां रोंदियां उम्र गुजारी। इक बार अपनी बना हारा वालेआ, इक बार अपनी बना। श्री राधे। गम तेरे में, गम तेरे में मुका छड्डे सोहणिया, गम तेरे में मुका छड्डे सोहणिया। और कुण सकदा मुका हारा वालेआ, और कुण सकदा मुका। उच्चियां लम्मियां, उच्चियां लम्मियां ढालियां वे शामा, उच्चियां लम्मियां ढालियां वे शामा, हेठ बगे दरिया हारा वालेआ, हेठ बगे दरिया। कुंडला वालेआ, हेठ बगे दरिया, हारा वालेआ, हेठ बगे दरिया। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, वृंदावन बांके बिहारी लाल की जय। ॐ ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ माधवाय नमः। ॐ राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। जयकारा हनुमान जी दा, बोल सांचे दरबार की जय। जयकारा शनि महाराज जी दा, बोल सांचे दरबार की जय। जयकारा शिव महापुराण जी दा, बोल सांचे दरबार की जय। जयकारा जोतां वाली दा, बोल सांचे दरबार की जय। जदों याद हारां बाले तेरी आई, जदों याद मुरली वाले तेरी आई, अखियां चों रोना पै गया। ओ भैड़ी मौत कोलों प्यार दी जुदाई। अखियां चों रोना पै गया। जदों याद हारां बाले तेरी आई। अखियां चों रोना पै गया। भैड़ी मौत कोलों प्यार दी जुदाई। अखियां चों रोना पै गया। जय हो। ताड़ी मारिए। प्यार तेरे ने साडे दिल नूं सताया ए। रोंदियां न अक्खां। तैनूं तरस नहीं आया ਏ। रोंदियां न अक्खां। तैनूं तरस नहीं आया ਏ। ओए रोंदियां न अक्खां। तैनूं तरस नहीं आया ਏ। प्यार तेरे ने साडे दिल नूं सताया ਏ। रोंदियां न अक्खां। तैनूं तरस नहीं आया ਏ। ओए रोंदियां न अक्खां। तैनूं तरस नहीं आया ਏ। सानूं भुल जान वालिया ਵੇ, असां बैठे आस लगाई। सानूं भुल जान वालिया ਵੇ, असां बैठे आस लगाई। अखियां च रोना पै गया ओ जदों याद हारां वाली तेरी आई। अखियां च रोना पै गया। जय हो। हरि बोल। जय हो। श्री राधे। हर दम दिल मेरा रोंदा ऐ सड़दा, रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं करदा। रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं करदा। हर दम दिल मेरा रोंदा ऐ सड़दा, रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं करदा। रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं करदा। सानूं भुल जान वालिया ਵੇ, डाढी अग्गे तूं बिछोड़े वाली लाई। सानूं भुल जान वालिया ਵੇ, डाढी अग्गे तूं बिछोड़े वाली लाई। अखियां च रोना पै गया। ओ जदों याद हारां वाली तेरी आई। अखियां च रोना पै गया। जय हो। श्री राधे। हरि बोल। हरि बोल श्री राधे। हर दम देंदी फिरां जग विच होका नी। नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। बोलो शंकर भगवान की जय। तो धर्म प्रेमी बंधुओ, आओ शंकर भगवान के प्रार्थना करचै कि हे महादेव, हे भोले बाबा नारायण, कि साढ़े उप्पर बड़ा इको छोड़े दा, इको घटा। नारायण। ओम, ओम। साढ़े इक जगह रैह्न देआ करो, इसी छेड़दे की ओ? शुरू शुरू च बड़ा शैल ऐ, इसी बिल्कुल निं छेड़ा करो। इक जगह लाइयै ते परे होई जा करो। ओम नारायण। इन्ना सोह्ना हा पैह्ले शुरू शुरू च, फिर खराब करी ओड़ेआ। ओम नारायण। को भगवान अग्गें प्रार्थना करचै कि हे भगवान, कुछ साढ़े पिछले जन्में दे पाप होंदे, ओह् पाप साढ़ा मन पूजा पाठ च निं लग्गन दिंदे। केह् गल्ल? पाप दी खातर गै साढ़ा मन भड़कदा। और इस करियै अस थोड़े-थोड़े पुन्न कट्ठे करदे रौह्चै। पुन्न जेह्ड़े ना, एह् बंदे दे जीवन च तरक्की करदे और बंदे दे मन च शांति पैदा करदे। अजें धोड़ी पता निं किन्ने पाप न साढ़े, जेह्दे कन्नै अजें बी मन साढ़ा भड़का दा। उस महादेव अग्गें प्रार्थना करचै कि हे महादेव, साढ़े बस दा निं ऐ कि अस तेरी भक्ति करी लैचै, क्योंकि अस कलयुगी जीव आं। बार-बार असेंगी इस संसार बिच कुसंगत मिला दी, उस कुसंगत दा प्रभाव साढ़े पर होई जा दा। कलयुग जेह्ड़ा ऐ, दोशें दा भंडार ऐ। और इस कलयुग बिच भगवान दी भक्ति करना बड़ा मुश्कल ऐ। जे भगवान गै आपूं किरपा करन ते फिर बंदा तोड़ नभाई सकदा ऐ, नेईं ते अपनी करनी कन्नै। भगवान किरे किरपा करदे कि भगवान दी किरपा दी इ'यै नशानी होंदी कि भगवान फिर असेंगी बुरी संगति कोलू पिच्छे हटाई ओड़दे। अच्छे संगत विच सानू लेई जंदे और अच्छी संगत गै बंदे गी अच्छा बनांदी। पर एह् जेह्ड़ा घोर कलयुग चला दा, इस कलयुग विच नेईं बी बंदा पाप करना चाह्ग, ओह्दे कोलू तां बी होई जंदे। लेकिन असें भगवान अग्गें प्रार्थना करनी ऐ कि प्रभु, साढ़ा जीवन ऐसा बनाई ओड़ कि अस घरा दी चिंताएं कोलू मुक्त होइयै अच्छे लोकें दा संग असें मिलदा र'वै। ओह् भगवान कृपा करे ते होंदा र'वै। भगवान चाहे ते बंदा गी गंदा चों बाहर कड्ढी ओड़दा। एह् जीव दा सुभाऽ बनी गेदा बार-बार गंदगी दा संग करना। पर परमात्मा बड़ी किरपा करदा, जेह्ड़ा इसी बचांदा रौंह्दा। सब तों बड्डी किरपा ते एह् ऐ कि जेह्ड़ी असेंगी भगवान दी कथा मिलदी ऐ सुनने वास्तै। कल तुस कथा सुना दे हे, कि भगवान शिव जी दे दो पुत्तर होए, इक स्कंद और दूसरा गणेश। स्कंद ने जेह्ड़ा अवतार लेआ, ओह् तारकासुर गी मारने लेई लेआ, संसार गी सुखी करने लेई। बाकी सारा जीवन उन्न भगवान दे भजन दे विच गुजारेआ। तो गणेश जेह्ड़े छोटे हे, उंदी ते रीस गै केह् ऐ कि ओह् सारे देवी देवतें च पैह्ले पूजनीय न। गणेश सुंदर बड़े, अति सुंदर। माता पार्वती ने पुत्र प्राप्ति लेई बड़ी ज्यादा कृष्ण दी भक्ति कीती। माता पार्वती दी तपस्या पर भगवान कृष्ण खुश होए। आखन लगे, "माता, तू मेरी बड़ी भक्ति कीती ऐ, कोई वरदान मंग।" तो माता पार्वती ने केह् वरदान मंगेआ कि मेरे घर तेरे जैसा पुत्र होवे। भगवान कृष्ण जी आखन लगे कि माता, मेरे जैसा ते मियें आं, पर जा, मियें तेरे घर पुत्र बनियै अवतार लैना। पतिव्रता स्त्री जेह्ड़ी होंदी, ओह् जां कुसै संत गी जन्म दिंदी, जां भगवान उसदे घर पुत्र बनने गी औंदे। पतिव्रता स्त्री गी बड़ी बड़ियां पवित्र आत्मा तुप्पा दियां न कि अस एह्दे घर पुत्र बनचै। पर एह् ऐ, पतिव्रत पालन करना इक बड़ी बड्डी तपस्या ऐ, बड़ी बड्डी तपस्या। सवित्री दी कथा औंदी पतिव्रता च। सवित्री इक राजे दी कुड़ी ही। ते जेह्दे कन्नै उस कुड़ी दा रिश्ता होया, ओह् गरीब। है ओह् बी राजे दा पुत्तर हा, पर कारणवश कोई देवतें दे कोप वश ओह्दे पिता कोलू राज खुच्ची गेदा। जिसलै साढ़े उप्पर कुतै देवतें दा कोप होंदा, पितरें दा कोप होंदा, ओह्दी केह् नशानी होंदी कि यकदम कारोबार बंद होई जाना, यकदम गरीबी आई जानी। इसी देवतें दा कोप जां पितरें दा कोप आखदे। कि यकदम कोई चीज ठप्प होई जानी। तो सवित्री पतिव्रता हा, जिसलै ओह्दा रिश्ता होया, तो नारद जी ने सनाया कि जिस कुड़ी दा तू जेह्दे कन्नै रिश्ता कीता ऐ, उस लड़के ने 1 साल ब्याह दे बाद च मरी जाना। दिक्खो किन्नी पतिव्रता ऐ। आखन लगी, "गुरु जी, हून मेरा रिश्ता होई चुके दा ऐ। मैं ब्याह ओह्दे कन्नै करना।" पिता बी आखन लगा, रिश्तेदार बी आखन लगे, "तू पागल आ, साला बाद तू विधवा होई जाना, तुगी केह् सुख मिलना?" आखन लगी, "नेईं, मैं हून ब्याह ओह्दे कन्नै करना। जे मेरे कर्में च सुख होग ते मिगी ओह्दे कोलू लब्भी जाना ऐ, जे मेरे कर्में च सुख नेईं होग ते मिगी कुतों बी नेईं लब्भना।" इक विश्वास ऐ। पतिव्रता धर्म नभाना इक बड़ी बड्डी तपस्या ऐ। सुख उस बंदे दे पिच्छे फिरदे जिस बंदे दा दृढ़ विश्वास हो, कुसा बी चीज हो। सुख उसदा त्याग नहीं करदे। सुख उस बंदे गी छोड़ियै जंदे जिस बंदे दा विश्वास डामाडोल हो कुतै बी। उसी ना सुख मिलदे, ना गै ओह्दा कोई मकसद पूरा होंदा। और जिस बंदे दा विश्वास अटल ऐ, देर होई सकदी ऐ, लेकिन ओह् बंदा कदें बी परेशान नहीं होई सकदा। और सवित्री ने उस कन्नै ब्याह कीता, सत्यवान कन्नै। पता ऐ कि इन्न साला बाद मरी जाना। मैं दस्सा दा, पतिव्रता स्त्री कुसा संत गी जन्म देग जां भगवान गी जन्म देग। और पतिव्रता स्त्री जिस लोक गी भगवान दा भक्त जंदा, उस लोक गी पतिव्रता स्त्री जंदी। अज्ज सानू एह् पता नहीं, सुखें दी खातर अस झूठ मारी ओड़ने आं, सुखें दी खातर अस हेरा फेरियां करने आं, सुखें दी खातर अस छल कपट करने आं, लेकिन एह् नहीं पता कि सुख उस बंदे दे न जिस बंदे दा अटल विश्वास। ना हेरा फेरी करियै सुख औने, ना छल कपट करियै सुख औने, ना झूठ बोलियै थुआड़े कोल सुख औने। सुख भी दिखदे न कि इस बंदे दी कोई मर्यादा है कि नहीं। जे कोई दुख आवा दे ना तुसें गी, ते एह् चीज सोचो कि यार, कोई मेरे माड़े कर्म न, में कैह्ली कुसै पर दोश लां? कोई गिला निं, कोई दोश निं। अस इ'यां सटपटान लगी पौन्ने आं, ओह्दे कन्नै होर ज्यादा भ्रिश्ट होई जन्ने। इत्थूं सिद्धा कि सटपटाने आह्ला बंदा अपना धर्म बी छोड़ी सकदा ऐ, सुक्खें दी खातर, लालच दी खातर। लोभ इक बड़ा बड्डा बंदे कोलों पाप करवांदा ऐ। थोड़े जे लालच दी खातर अस अपना धर्म त्यागी सकने आं। और साढ़े शास्त्र आखदे, "जो धर्म को छोड़ देता है, उसे धर्म भी छोड़ देता है।" धर्म छोड़ने आह्ला बंदा अग्गें जाइयै बहुत दुखी होंदा। सवित्री ने ब्याह कीता सत्यवान कन्नै। सवित्री गी पता हा कि जेह्दे कन्नै में ब्याह कीता, इन्न साला बाद मरी जाना, पर पतिव्रता। इक दिन गरीब घर ब्याह कीता, राजे दी धी ही। समाज गी दस्सेआ कि सुख कि'यां होंदे। इक मजदूर कन्नै ब्याह कीता, घरा आह्ला लकड़ियां बड्ढियै बेचदा हा, ओह्दे कन्नै अपनी जीविका चलांदा हा। ओह्दे कन्नै इक राजे दी कुड़ी ब्होई, और एह् बी पता ऐ कि इन्न मरी जाना साला बाद। जिस दिन मरने दा दिन आया, दोए पति पत्नी लकड़ियां लैन गेदे। अचानक लकड़ियां बढदे घरै आह्ले गी सिर पीड़ होई, ओह् पेड़ उप्परा डिग्गी पेआ। मौत आई गेदी ही। मौत ने ते कोई ब्हाना तुप्पना ऐ। जिसलै मौत आंदी ऐ, कोई ब्हाना बनी आंदी। सवित्री ने गोदी च पाई लेआ। इन्नी पीड़ होआ दी ऐ, इन्नी पीड़ होआ दी ऐ, सवित्री गी सेही होई गेआ कि ओह् दिन आई गेआ जेह्ड़ा मेरे पति दे मरने दा दिन। गोदी च पाए दा, बिल्कुल निं डोली। जमराज लैन आया। जिसलै उसदे पति दी जीव आत्मा गी ओह् लेन लगा, ते सवित्री अपने मरे दे पति दे कन्नै कन्नै चली पेई। जमराज आखा दा, "देवी, एह् मरी गेआ, एह्दी उम्र खत्म होई, तू केह् लैन पिच्छे आवा दी, तू जा।" उन्नै आखेआ कि "मी पति दे बगैरा इत्थै रेहियै संसार च केह् करङ?" पत्नी दा सुख ते पति कन्नै ऐ। जद पति गी तुस लेइयै जा दे ओ ते मी इत्थै केह् करना रेहियै? जमराज ने आखेआ, "बेटी, जिदी आयु खत्म होई जाए, ओह् वापस निं औंदा। चल, इदे बदले तू कोई वरदान मंगी लै मेरे कोल। तेरा पति जींदा ते निं होई सकदा, पर कुछ मंगी लै।" तो सवित्री केह् आखदी? आखदी, "भगवान, मिगी वरदान देना दे देओ कि मेरे सस्स सौह्रा अन्ने न।" क्योंकि पैह्ले राजा हन, ते कारणवश उंदा राज खुची गेआ। ते अचानक दुख इन्ने आए, इन्ने आए कि ओह् रोई रोइयै अन्ने होई गेदे न। उद्धरा बुढ़ापा ऐ, उद्धरा गरीबी ऐ। उं'दा इ'यै पुत्तर हा जेह्दा उं'दा स्हारा हा, नेईं ते ओह् अन्ने, बुड्ढी बुड्ढा कि'यां जीङन? इ'यै पुत्तर कमाइयै ते उ'नेंगी रुट्टी दा ग्राह् खलांदा हा। ते इस पुत्तरा गी तुस लेइयै जा दे ओ, ओह् अन्ने बजुर्ग कि'यां रौह्ङन ते कि'यां खाङन? पुत्तरा गी तुस लेइयै जा दे ओ, जे तुसें मिगी वरदान देना ऐ, एह् वरदान देओ कि मेरे सस्स सौह्रे गी अक्खां देई ओड़ो। चलो, अपने लेई ओह् रुट्टी दा ग्राह् ते कमाई लैङन। जमराज ने आखेआ, "जा, तेरे सस्स सौह्रे गी अक्खें लब्भन लगी पौग, पर हून बापस उठी आ।" ओह् फिर पिच्छे पिच्छे चली पेई। जमराज ने दिक्खेआ, एह् फिर पिच्छे आवा दी। जमराज ने आखेआ, "बेटी, तू अजें बी नहीं पिच्छे गेई, क्योंकि तेरे पति दी आयु खत्म होई गेदी ऐ। ते तू अजें बी नहीं पिच्छे गेई, तुगी वरदान बी देई ओड़ेआ।" आखन लगी, "महाराज, पति मेरा तुस लेइयै जा दे ते मी ओह्दे बगैर कि'यां रौह्ङ दुनिया च?" उन्नै आखेआ, "चल, कोई दूसरा वरदान मंगी लै, पर पति नहीं जींदा होना।" सवित्री बोली, "हे भगवान, दूसरा वरदान मिगी एह् देओ कि जेह्ड़ा मेरे सौह्रे दा राज खुच्चे दा, ओह् बापस थ्होई जाए।" जिसलै सवित्री दा ब्याह होना हा ते प्यो ने आखेआ हा, "तेरे घर आह्ले ने साला बाद मरी जाना, तेरे सौह्रे कोल राजपाट हा, इन्नी दर-बदर भड़का दा ऐ, तू राजे दी धी ऐ, उत्थै तुगी दुख मिलने न।" उन्नै आखेआ, "पिता जी, बंदे च विश्वास होवे ते सुख बंदा आपूं फड़ियै लेई आंदा ऐ, सुख तुप्पियै लेई आंदा बंदा। बंदे बिच इन्नी शक्ति ऐ, अपनी शक्ति गी भुल्ली गेदा ऐ। सुखें गी बंदा तुप्पियै ते घर लेई आंदा ऐ। हर बंदे च एह्कड़ी पावर ऐ सुख तुप्पने दी। पर जिसलै तुस सटपटाई जंदे ओ, फिर होर ज्यादा तुस दुखी होंदे ओ। कोई गल्ल नहीं, दुख आए न ते कोई गल्ल नहीं, अपना पुन्न कर्म मत छोड़ो, अपना नित निजम मत छोड़ो, अपनी भक्ति मत छोड़ो। इक दिन सुख थुआड़े पैरें डिग्गी पौङन, आखङन, "महाराज, दस्सो केह् सेवा?" एह् मी तुसें आखां, सटपटाओ नहीं, डोलो नहीं। उस पतिव्रता स्त्री ने पैह्ले सस्स सौह्रे दियां अक्खां मंगियां। की नहीं, रब झुकग उत्थै? जमराज दी केह् जरूरत ऐ कि ओह्दे पति गी लेई जाए ऐसी स्त्री कोलू खोइयै, जेह्ड़ी सस्स सौह्रे दे बारे च इन्ना सोचदी ऐ, ओह्दे कोलू जमराज पति लेई सकदा ऐ? देवता बी ओह्दे कोलू माफी मंगदे न आनियै। पर जे अज्जा कल्ला दी कोई सवित्री होंदी ते आखदी कि मेरे सस्स सौह्रे गी अन्ना करी ओड़। सच्च मी आखां, मी ओह् अज्जा दियां सवित्रियां दिक्खियां जेह्ड़े सस्स सौह्रे गी मूंह निं लांदियां, फिर सुख तुपदियां। सुख लब्भग तुसेंगी? तुसेंगी ते थुआड़े बच्चें अग्गूं डांगां मारनियां ना, एह् चेता रक्खेओ। अज्ज जे तू सस्स सौह्रे दी सेवा नहीं करा दी ते तेरा नंबर औने आह्ला 10 सालें बाद। लैयां पता, ओह्दे कोलू बद्ध तेरा बुरा हाल होना। सस्स सौह्रा गै तेरे माता पिता न। जित्थे तू पैह्ले रौंह्दी ही, ओह् तेरा बगाना घर ऐ। जित्थे तू ब्होइयै गेई, ओह् तेरा असली घर ऐ। तेरे सस्स सौह्रा गै तेरे माता पिता न। एह् कु'न आखेआ हा? पार्वती दे पिता ने। जिसलै पार्वती दा ब्याह होया ते पार्वती गी मां-प्यो केह् शिक्षा देआ दे? राजा हिमाचल ते मैना आखा दे, "पार्वती, अस तेरे नकली माता-पिता हां, असली माता-पिता सस्स-सौह्रा होंदे। पति गै तेरे लेई परमेश्वर ऐ। तेरे जेठ-जठानियां, देर-दरानियां गै तेरे भैनां-भ्राऽ न। उत्थै स्वर्ग बनाया।" पर एह् एह्कड़ी सोच कुसी ऐ महाराज जी? निक्के-निक्के ढिड्डा दे सुखें लेई जैह्र भरे दा हर इक दे अंदर, इन्ना गंद भरे दा। सस्स बचैरी फुल्ली-फुल्लियै बौंह्दी कि मेरे घर नूंह् औनी ऐ। दौड़ी-दौड़ियै बौंह्दी, जिसलै नूंह् घर आंदी ते ओह् सस्सा गी मूंह् निं लांदी। सस्स फिर बमार पेई जंदी बचैरी। सुख तुस आपूं नठा देओ। इ'यै लेह् लोकें कोल सुख निं औंदे, दुख औंदे न। इ'यै लेह् लोकें गी कुत्थूं सुख लब्भने न? सुख उ'नें लोकें गी लभदे, उ'नें लोकें दे बच्चे लायक होंदे, उ'नें लोकें दे बच्चे अफसर बनदे, उ'नें लोकें दे बच्चे तरक्की करदे, जि'नें सारें दा दिल खुश रक्खे दा होंदा। जेह्ड़े जने-खने बजुर्गें दियां बदसीसां लै दियां, उं'दे बच्चे धूं देने आह्ले होंदे। दिक्खी लैओ, बदसीस निं लैओ कुसै दी। जिसलै तुस कुसै गी सतागे ओ ते बदसीस, केइयें गी मेरियां गल्लां जैह्रा आंगर लग्गा दियां होनियां। पर मी आखना, सुख तुप्पने दे तरीके दिक्खो। सुखें गी ते तुस घरा कड्ढा दे ओ, सुख घर लेआने दे तरीके पुराने च न। सुनो, दूसरा वरदान जमराज कोलू सवित्री ने मंगेआ कि मेरे सस्स सौह्रे गी राज मिली जाए। पैह्ला वरदान मंगेआ कि मेरे सस्स सौह्रे गी अक्खां मिली जान। दूआ वरदान मंगेआ कि मेरा सस्स सौह्रे दा जेह्ड़ा राजपाट खुचे दा, ओह् बापस होई जाए। उन्न आखेआ, "जा, एह् बी दित्ता, पर हून बापस टुरी आ।" बापस फेर बी निं आई। जिसलै बापस फेर बी निं आई, जमराज ने फेर 30 किलोमीटर अग्गें दिक्खेआ ते पिच्छे आवा दी आत्मा, पति च ख्याल हा। जमराज ने आखेआ, "सवित्री, तू फिर पिच्छे आवा दी, अजें निं तू गेई, तेरे पति दी आयु खत्म ऐ।" उन्न आखेआ, "महाराज जी, अजें मेरे हत्थें दी मैंह्दी निं उतरी दी, चूड़ा मेरे हत्था गी पेदा, पति मेरा तुस लेइयै जा दे, मी पिच्छे जाइयै केह् करङ? मेरे अ'ल्ल ते दिक्खो, तरस करो, अजें हत्थें गी मैंह्दी गै लग्गी दी।" उन्न आखेआ, "देवी, चल तीसरा वरदान मंगी लै, पर जा बापस टुरी आ।" आखन लगी, "जमराज जी, तीसरा वरदान देओ कि मेरे 100 पुत्तर होवे।" जमराज ने आखेआ, "जा दे बेटी, तेरे 100 पुत्तर हो, पर बापस चली जा।" उन्न आखेआ, "महाराज, हून रुको, सुनी लैओ मेरी, पति मेरा तुस लेइयै जा दे ते 100 पुत्तर कुत्थूं होना? हून अपना वचन पूरा करो, अपना वचन पूरा करो ते जां धर्मराज दी कुर्सी छोड़ी ओड़ो।" जमराज बी मूंहा च पैन पाइयै सोचन लगी पेआ कि मी ते फसी गेआ। जेह्ड़ियां पतिव्रता स्त्रियां होंदियां, देवी देवतें बी चक्करे च पाई ओड़दियां। देवी देवते बी उं'दे अग्गें नतमस्तक होई जंदे। देवते बी फुल्ल लेइयै खड़ोते दे होंदे जिसलै ओह् दुनिया बिच्चों जंदियां। महाराज जी, इत्थूं दे सुख निक्के निक्के छोड़ो, अगला पासा दिक्खो, जिसलै तुस दुनिया च जाओ, थुआड़ा स्वागत हो, देवते बी फुल्लें दे हार लेइयै खड़ोते दे हो। ओह् कर्म करो। एह् निक्के जे सुखें लेई झूठ मारा दे ओ, निक्के जे सुखें लेई बेईमानियां करा दे ओ, चार दिन दी जिंदगी जीना, इत्थै छल कपट करा दे ओ। एह् जिंदगी ऐ? इत्थै तपो, मेहनत करो, इक मसाल बनो ग्रां दे बिच। ग्रां दे बिच इक मसाल बनो। ऐसा कर्म करियै कि लोक तरीफ करन, वाकया नूंह आई ऐ ते फलाने दी भाई। कम्म अपने घर करो, तरीफां लोकें दियां लाओ। छड़ा पाउडर क्रीमां लाने कन्नै सैल निं लब्भना तुसें, जां कुतै बाल कटाई ले, घुंगरियां बनाई लेइयां, ओह्दे कन्नै सैल निं लब्भना। सैल ओह्दे कन्नै लभदा बंदा। कर्म करो, सोह्ना कर्म करो कि दुनिया याद करे कि फलाने दी नूंह ऐ। वाह। करदे न किश लोक तरीफां, ते केईं ते ऐसियां चड़ेलां होंदियां, हे भगवान, उं'दा ते परछामां बी निं लैंदे सस्स सौह्रा। ओह् ते आखदे कि ओह् कुतै दूर गै रौह्न ते खरियां। ते फिर सुख तुपदियां, सुख कुत्थूं लब्भन महाराज जी? नेईं लब्भने सुख। जे तुसें सुख लैने नी, जित्थै तुस रवा दी ओ, पैह्ले ओह् दुआले आह्ला वातावरण शुद्ध करो। जेह्ड़ा दुआले जित्थै रवा दियां ना, ओह्दे दुआले दुआले वातावरण गी शुद्ध करो। दिक्खो, जेह्ड़े दुआले आह्ले जी न, मेरे उप्पर खुश हैन नी? जे ओह् खुश होई गे ना, ते जैशी मारगी। ते जे दुआले आह्ले फिट फिट करा दे न, ते चंडीगढ़ बी रौह्गे ओ ते दुखी रौह्गे ओ। एह् में तुसेंगी सना दा। जेह्ड़ा मां प्यो दी सेवा कोलू खिसकदा ना, ओह् दिल्ली बी जाइयै दुखी ऐ। एह् में तुसेंगी सना दा। नारायण। सवित्री केह् आखा दी ऐ? यमराज जी, 100 पुत्तर दा वरदान दित्ता, पति मेरा तुस लेइयै जा दे, 100 पुत्तर कुत्थों होना ऐ? दिक्खो पतिव्रता स्त्री दी चाल, यमराज गी चक्करें च पाई ओड़ेआ। अपने सौह्रे दियां अक्खां बी लेइयां, अपने सौह्रे गी राजपाठ बी दुआया, हून अपना पति मरे दा जींदा बी करवान लगी ऐ। एह् ऐ भारत देश दी स्त्री, एह् ऐ भारत देश दियां पत्नियां। यमराज आखा दा, "देवी, तू मिगी चक्करें च फाह् च पाई ओड़ेआ ऐ। मी हून जींदा निं करी सकदा, जींदे करने दी ताकत मेरे च निं।" ते आखन लगी, "फिर वरदान जेह्ड़ा पूरा कि'यां होग?" यमराज शिवजी कोल गे, शंकर बाबा कोल पावर ऐ जींदे करने दी, होर कुसा कोल निं ऐ। यमराज शंकर भगवान दी भक्ति करन लगे, बोले, "बाबा जी, मी वचन देई बैठा, लोक मिगी धर्मराज आखदे न, जे मेरा वचन झूठा होई गेआ ते लोकें मिगी धर्मराज आखना बंद करी ओड़ना ऐ। महाराज जी, मेरी त्रक्कड़ी गै ऐ जेह्ड़ी बिल्कुल स्हेई तोलदी ऐ, पर अज्ज में मी फाह् च पाई ओड़ेआ इस पतिव्रता स्त्री ने।" शिवजी प्रगट होए, "केह् होआ?" यमराज आखला, "महाराज, मी वरदान देई बैठा कि तेरे घर 100 पुत्तर होग, पर एह्दी पति दी आयु खत्म होई गेदी ऐ, केह् करां?" "महाराज जी, एह्दा पति जींदा करी ओड़ो ते मेरी खलासी कराई ओड़ो।" यमराज आखा दा। लोक यमराज कोलू खलासी करांदे न, पतिव्रता स्त्री कोलू यमराज खलासी करा दे। मोए दा पति सवित्री ने जींदा करवाया, मोए दा पति जींदा कराया सत्यवान। और यमराज कोलू ते शिवजी कोलू आशीर्वाद भी लिया 100 पुत्रा दा। अखंड राज दा, मेरा पति खंड राज भोगे, ओह् भी आशीर्वाद लिया। सारे आखदे हे, "बेटी, तू दुक्खें दे कड़ाह च पवा दी ऐं।" उन्नै आखेआ, "पिता जी, बंदे दे हत्थ होंदा सुख लेआनना। जिस बंदे दा अटल विश्वास ऐ, सुख ओह्दे कोलू नट्ठी गै निं सकदे। सुख उसी छोड़दे न जेह्ड़ा छटपटांदा ऐ।" पक्की गल्ल ऐ, मेरा विश्वास ऐ। अस छटपटाई जन्ने आं, निक्के निक्के दुख दिक्खियै, निक्की निक्कियां मुसीबतां दिक्खियै अस इ'यां डोली जन्ने आं। पर परमात्मा ने पता निं किन्ना सैल साढ़े लेई करना हा, अस पैह्ले गै घुटने टेकी ओड़े, अस पैह्ले गै नट्ठी गे। रब्ब पता निं किन्ना सोह्ना सोचा दा हा साढ़े लेई, तां देर लग्गा दी, तां देर लग्गा दी। विश्वास रक्खो, पूजा पाठ मत छोड़ो, नित निजम मत छोड़ो, अपने भगवान दी भक्ति मत छोड़ो, सुख सुख थुआड़े कोल चली औङन महाराज जी। सुख तुसें गी तुप्पङन। ओह् सवित्री ही, जिन्न ब्रह्म ज्ञान गी प्राप्त कीता। जमराज कोलू ज्ञान बी लेआ, पूरी कथा बी सुनी, पति बी जींदा करवाई लेआ, राजपाट बी वापस लेई लेआ। बंधुओ, उस पतिव्रता स्त्री गी बड़ी बड़ियां पवित्र आत्मा तुप्पा दियां न कि अस एह्दे घर पुत्तर बनचै। स्त्री अपनी शक्ति गी भुलदी जा दी ऐ। कदे स्त्री अपनी शक्ति गी चेता रक्खे, एड्डी एड्डियां महान हस्तियां पैदा करे, एड्डी एड्डियां महान हस्तियां इस संसार च पैदा करन, संसार गी स्वर्ग बनाने आह्ली, शूरवीर बनाने आह्ली। पर जिन्नी स्त्री झूठ झूठ बोलग, इन्ना गै नलायक पुत्तर जम्मग। जिन्नी स्त्री सेवा कोलू दूर नट्ठग बजुर्गें दी, इन्ने गै पुत्तर नलायक जम्मग। पक्की गल्ल ऐ। जेह्ड़ी सेवा करदी ऐ, उसी आशीर्वाद लगदा, ओह्दी संतान इ'यां बड़ी सुंदर होंदी ऐ महाराज। सीता माता सेवा करदी ही, लव कुश जैसे दो पुत्तर ऐसे दित्ते संसार गी। महाराज, क्या गल्ल ऐ। मैं तां आखा दा, कुंती ने सेवा कीती दी ही, पंज पांडव दित्ते संसार गी। संतें दी सेवा करदी ही कुंती जिल्लै कुआरी ही। कुंती जिल्लै कुआरी ही ना, ते ओह्दा प्यो राजा हा कुंतबोज, ओह्दे घर जेह्ड़े संत औंदे हे, उंदी संतें दी सेवा लेई कुंती गी लाए दा जंदा हा। इन्नी सैल संतें दी सेवा करदी ही ओह्। तां पंज पांडव थ्होए हे उसी। सेवा कीती दी होए ते महाराज अच्छी संतान औंदी ऐ कि नेईं औंदी? सेवा गै निं करनी, फिर संतान अच्छी कुत्थूं लब्भग सानूं? अच्छी संतान आशीर्वादें कन्नै लभदी। सुख जेह्ड़े आशीर्वाद दिंदे न, आशीर्वाद सानूं कुसै दा मिलदा निं ते सुख कुत्थूं लब्भन? हर कुसै दियां फटकारां लै दे आं, हर कोई दिर दिर करा दा ऐ, फिर सुख तुप्पने आं, कुत्थूं लब्भन? इक दिन दुर्वासा ऋषि आई गे, ते दुर्वासा ऋषि शिवजी दे अवतार हन, ओह्दी सेवा ते कोई करी निं सकदा, सराप देई ओड़दा मैंटे च गलती करने आह्ला। उन्न कृष्ण भगवान गी रथा च जुगड़ी लेआ। दुर्वासा ऋषि आए, कुंती दे पिता गी आखन लगे, "राजा, मी चतुर्मासा करना तेरे घर, जे ते तू सेवा करी सकना ते खरा, जे नेईं करी सकना ते मी सराप देइयै भस्म करी ओड़ने तुगी राज समेत। बोल, करगा सेवा?" उन्न आखेआ, "महाराज जी, मेरी बेटी ऐ, कुआरी ऐ, बड़ी सैल संतें दी सेवा करदी ऐ। मिगी अपने उप्पर विश्वास है निं, होई सकेआ में गलती करी ओड़ां, पर मेरी बेटी कदें गलती निं करी सकदी।" कुंती। तो कुंती ने दुर्वासा ऋषि दी 4 महीने सेवा कीती। उस बाबे ने चतुर्मासा कीता। इस मौके चतुर्मासा चला दा। हाड़ म्हीने दी कादसी गी चतुर्मासा शुरू होंदा ऐ ते कत्ते म्हीने दी कादसी गी चतुर्मासा मुकदा ऐ। और चतुर्मासे दे विच विष्णु भगवान जेह्ड़े ओह् सेई जंदे न और 4 म्हीने इस सृष्टि दा पालन जेह्ड़ा ओह् शंकर भगवान करा दे होंदे न। इस मौके शंकर भगवान कोल पूरा इंचार्ज ऐ संसार दा, तां शंकर भगवान दी पूजा लोक करदे न। नारायण इस मौके सुत्ते दे न। नारायण ने हुन कत्ते म्हीने जागना ऐ। देव उठनी कादसी आह्ले दिन। इस मौके शंकर भगवान दे अंडर च ऐ पूरा कम्म, भोले बाबा दे। पालन करने दा बी, संहार करने दा बी। तो दुर्वासा ऋषि ने चतुर्मासा कीता। कुंती ओह्दी सेवा च लग्गी गेई, कुआरी ही, निक्की जेही ही। तां पंज पांडव इन्ने सोह्ने पुत्तर थ्होए। मी दस्सां तां सैल पुत्तर लैने ते बजुर्गें दी सेवा करो। जिस दिन बजुर्गें दा आशीर्वाद निकली जा, उस दिन पुत्तर इन्ना लायक पैदा हो, कोई स्हाब नहीं। ते नलायक लैने ते बददुआं लाओ। पक्की गल्ल ही, बददुआ नहीं लै करो। बददुआ तुआढ़ा जीवन नरक बनाई ओड़ग। बददुआ तुसेंगी दुखी करी ओड़ग। एह् चार दिन दी जिंदगी लेई झूठ मत मारो, चार दिन दी जिंदगी लेई हेरा फेरियां मत करो। हक हलाल दी खाओ, औखा टैम कड्ढो, सौखा टैम कड्ढो, अगले लेई कुछ बनाओ, अग्गें थुआढ़ा कक्ख निं ऐ। अग्गें फिर जमदूतें 100 डंडा मारना ते इक गिनना। इत्थै बड़ा कुछ बनाई सकदे ओ तुस। तो उस्सा समें जिसले कुंती बावे दी सेवा करदी ही ना, बावे ने कदे अद्धी राती रुट्टी मंगी लैनी, 2:30 बजे रुट्टी मंगनी। कुंती ने सारी रात जागना। भाई, कश्ट ते शरीर गी देने पौंदा ना। हुन एसी अग्गें पुट्ठियां पेदियां रवो तुस, ब्रेकफास्ट बी नेईं बनाओ ते फिर केह् सुख लब्भने? एसी दा गै सुख लब्भना ते आपे 2 सालें पीड़ां लग्गी पौंदियां। सेवा ते करने पौनी ना, कोई ग्यासन ते बनाने गै पौना साधु ब्राह्मण लेई। 2:30 बजे बावे ने उठना, "लिया बेटी रुट्टी।" कुंती ने अग्गें 2:30 बजे त्यार होना, बावे गी रुट्टी देनी। बावे ने दिक्खना रुट्टी शैल ऐ, नेईं थाली छंडियै मारनी। "कोई गल्ल नहीं बाबा जी, मैं मुड़ियै बनाई आनी।" फिर कुंती ने रुट्टी लेआनी, फिर बावे ने थाली छंडियै मारनी, "लूना नहीं पाए दा।" उन्नै आखना, "कोई गल्ल नहीं बाबा जी, मैं त्री बारी बनाई आनी।" अजे कम्म करियै सौना, फिर बावे ने आखना, "चाह दा कप लेई आ जल्दी।" फिर बेचारी ने आई, मतलब टिल्ल मारी ओड़ी साधु ने कि कुतै गलती करे, पर कुंती ने कोई गलती नहीं की, अटल सेवा च रेही। चतुर्मासा जिसलै समाप्त होया, महात्मा ने आखेआ, "जा बेटी, मैं तेरी परीक्षा लै दा हा, अज्ज कुछ मंगी लै मेरे कोल, मैं खुश होई गेआ तेरे।" कुंती ने आखेआ, "गुरु जी, मिगी एह् वरदान देओ कि मी कोई मंगने लेई थोड़ी बाबा जी थुआड़ी सेवा करदी। इंसान दा साधु संतें दी सेवा करना धर्म ऐ, मंगने लेई थोड़ी सेवा करनी, भई मेरी साधु दी सेवा करां ते मिगी फलानी चीज लब्भी जाए। सेवा करना धर्म ऐ थुआड़ा, देना उन्न देना बड़ा शैल। मंगे दे खरे इन्नी चीज शैल नहीं लब्भे जिन्नी उन्न देनी ऐ सानू।" आखले, "गुरु जी, मी कोई मंगने लेई थोड़ी थुआड़ी सेवा करदी ही, मिगी ते चाऽ संतें दी सेवा करने दा, मी ते खुशी कन्नै संतें दी सेवा करनी आ, मी ते मंगने लेई कुछ बी नहीं करदी।" जेह्ड़े इ'यै लेह् लोक सेवा करदे न, उ'नेंगी बड़ा सोह्ना फल मिलदा। जेह्ड़े कोई कामना गी रक्खियै करदे, उ'नेंगी खरे नेईं मिलदे। महात्मा ने आखेआ, "बेटी, मी साधु आं, मी कुछ देइयै जाना ऐ, मी देइयै जाना बेटी। जा बेटी, मी तुगी इक मंत्र देई जन्ना। जिस देवता गी तू बुलाना चाहगी, उ'ऐ देवता तेरे सामने खड़ोई जा कर। दुर्वासा ऋषि ने कुंती गी मंत्र देई ओड़ेआ कि जिस देवता गी सदगी, ओह् देवता तेरे सामने आई जाग। जो तुगी मंगने दी जरूरत होआ करग, मंगी लै करें। जे तुगी अज्ज नेईं जरूरत, ते जिसलै जरूरत होग ना, मी तुगी ओह् चीज देई ओड़ना, क्योंकि तू मेरी सेवा कीती ऐ। सेवा दा फल इन्ना ऐ महाराज जी, सेवा दा फल बड़ा, सेवा करा करो। सच में आखां, सेवा नेईं करगे ओ, दुखी होई जागे ओ, बड़े दुखी होई जागे ओ, सेवा नेईं करगे ओ। सेवा होंदी ऐ, सेवा कुसै गी सताना नेईं, कुसै गी दुखी नेईं करना, एह् सेवा ऐ। साढ़ी बजह कन्नै कोई दुखी नेईं होवे, साढ़ी बजह कन्नै कुसै गी कश्ट नेईं होवे, साढ़ी बजह कन्नै कोई परेशान नेईं होवे, एह्दे कोलू बड्डी सेवा गै कोई नेईं। जे तुस रोज कुसै गी रुआंदे ओ, ते थुआड़े पुन्न खत्म होई जाने न। जिसलै पुन्न खत्म होई जाने, दुक्खें औना ऐ। पुन्न खत्म कुसलै होंदे बंदे उप्पर? जिसलै बंदा कुसै गी सतांदा ऐ। तुस मिगी सतागे ओ, मिगी सताने कन्नै थुआड़े पुन्न खत्म होई जाने। जिसलै पुन्न खत्म होई गे, सुक्खें चली जाना, दुक्खें आई जाना। तुस अपने सस्स सौह्रे गी सतागे ओ, थुआड़े पुन्न खत्म होई जाने। जिसलै पुन्न खत्म होई गे, दुक्खें आई जाना, सुक्खें चली जाना। सुख इन्ना चिर ना थुआड़े कोल जिन्ना चिर पुन्न न। तुस कुसै बजुर्ग गी सतागे ओ, आशीर्वाद लैओ, हर कुसै दा आशीर्वाद लैओ। एह् में जन्ना, जित्थै बी कथा करन जन्ना, बुड्ढियां मिगी आशीर्वाद दिंदियां न, इ'यां सिरा पर हत्थ फेरी फेरी आखदियां, "पुत्तर, साढ़ी उम्र तुगी लग्गे।" आशीर्वाद कट्ठे करो। मी केह्ड़ियां उंदियां लत्तां दबा दां बुड्ढियें दियां, जां मी केह्ड़ा उ'नेंगी कुतै आइसक्रीम खला दां। सिर्फ सैल बोला दा, खुश होई जंदियां, आशीर्वाद निकलदा। उंदे आशीर्वाद कन्नै अज्ज मेरे गला च हार पेदे न, उंदे आशीर्वाद कन्नै मेरी इज्जत होआ दी ऐ, उंदे आशीर्वाद कन्नै मेरा मान सम्मान होआ दा ऐ। सच मी आखा ना। क्या थुआड़े इन्ने लोक तुस बैठे दे, कोई दुखी ऐ मेरे उप्पर? हालांकि मी तुसेंगी केह् खला दा, मी केह्ड़ी तुसेंगी पक्खी झोला दा, केह्ड़े मी तुसेंगी कोई चीजां लेआई लेआई खला दा, पर तुस फिर बी सारे मेरे उप्पर खुश ऐ, नेईं ऐ? ऐ नी? बस एह् जेह्ड़ा थुआड़े अंदरा खुशी दी लैह्र उट्ठा दी ऐ, मिगी आशीर्वाद लग्गा दा। एह् जेह्ड़ी थुआड़े अंदर खुशी दी लैह्र उट्ठा दी नी, एह् मिगी आशीर्वाद लग्गा दा। मी होर ज्यादा तरक्की करां। ते जे मी तुसेंगी सतां, इस गद्दी उप्पर निं बेही सकदा में। एह् गद्दी मिगी चुक्कियै ख'ल्ल सुट्टी ओड़ग, उत्थै ब्हाली ओड़ग जित्थै तुस बैठे दे ओ। बस तुस बी इ'यां आशीर्वाद लैओ। आले दुआले जेह्ड़े बजुर्ग होंदे नी, उं'दे आशीर्वाद लैओ। अपने कोलू बड्डे दे आशीर्वाद, अपने बराबर आह्लें कन्नै प्रेम करो, अपने कोलू निक्के न जेह्ड़े, उं'दे कन्नै लाड करो। थुआड़ा जीवन स्वर्ग बनी जाना, जित्थै रौह्गे उत्थै नंद लैगे ओ तुस। सुख, सुख थुआड़ा बूआ गै निं दोबारा बाह्र जान लगे। सुख उस बंदे दा त्याग करदे न जेह्ड़ा बंदा जने खने दियां बद सीसां लैंदा ऐ, उसी सुख छोड़ी ओड़दे। मी तुसें सुख, अज्ज हर बंदा सुख लेई कर्म करा दा ऐ, हर बंदा सुख लेई कर्म करा दा ऐ। ते मी सुखी होवां, सुखी होवां, हर बंदा करा दा नी। ते मी तुसें मंत्र देआ दा सुखी होने आह्ला, तुस लैओ ना मेरे कोल मंत्र। जे नेईं सुखी होगे ओ ते मेरे कन्नै गल्ल करेओ, पर तुस ते कुसै गुआंढियै कन्नै बोलदे गै नेईं, थुआड़ा ते कोई मूंह गै निं दिखदा। कारण केह् ऐ? थुआड़ी बाणी कड़बी ऐ, थुआड़ा सुभाऽ कड़बा ऐ, थुआड़ा व्यवहार कड़बा ऐ। आशीर्वाद लैओ, आशीर्वाद लैओ, आशीर्वाद लैओ। सच में आखां, जिस दिन मां प्यो दा आशीर्वाद लग्गी जा ना थुआड़े कन्नै, तुस दलिद्दरता चों बाहर निकली आगे। सच में आखां। तुस कुछ निं देओ मां प्यो गी, सिर्फ मां प्यो दे कोल 2 मिंट बेही ओड़ा करो, ओह् खुश होई जंदे। कक्ख निं चाहिदा उ'नेंगी थुआढ़े कोल। में इक हफ्ता बाहर आवां ना ते मेरे मां प्यो उद्धरी जंदे मेरे बगैर, हालांकि बजुर्ग होए दे। इक हफ्ता बाहर आवां ना ते उद्धरी जंदे। फिर में जाना उं'दे कोल खट्टा पर 10 मिंट बौह्ना, ओह् बिल्कुल ठीक ठाक होई जंदे, बिल्कुल ठीक ठाक होई जंदे। 100-100 साल दे होई गेदे न। ओह् आखदे, लोक कथा सनांदे भई सरवण कुमार, सरवण कुमार, सरवण कुमार साढ़े घर सामने लब्भा दा। केह् कथा सुननी ऐ, सरवण खुद साढ़े सामने। इन्नी गल्ल थुआढ़े पिच्छू कोई आखे। उं'दे आशीर्वाद ने मिगी आंच बी निं औन दिंदा। सुखी होवो। एह् थोड़े जे सुख दी खातर मत सटपटा करो। नफरत कड्ढो अपने अंदरा, ईर्ष्या कड्ढो, दुख कड्ढो। कथा दा इ'यै सार ऐ। गणेश सब तों पैह्ले पूजनीय की बनेआ? उन्न मां प्यो दी सेवा कीती, उन्न मां प्यो दी आरती कीती, उन्न मां प्यो दियां पकरमां लेइयां, उन्न मां प्यो गी आंच निं आन दित्ती। मां प्यो दे अंदर आशीर्वाद निकलिया, जा पुत्तर, सब तों पैह्ले पूजनीय तूं होगा। बड़ी उप्पर बठाई ओड़ेआ गणेश आशीर्वाद ने। आशीर्वाद लाओ सारें दे, बस आशीर्वाद कट्ठे करो। नौकरियां थुआढ़े पिच्छे फिरन। तुस आखदे ना नौकरियां निं लभदियां, नौकरियां तुसेंगी तुप्पगन। तुस आखदे सुख निं, सुख तुसेंगी तुप्पगन। तुस आखदे पैसा, पैसा तुसेंगी तुप्पग। जे मेरा मंत्र लेई लैगे। सुनो हून, दुर्वासा ऋषि ने आखेआ, बेटी, जे तू निष्काम सेवा कीती ऐ, मंग। उन्नै आखेआ, गुरु जी, मी ते साधुएं दी सेवा करनी ऐ, मी मंगने लेई सेवा गै निं करदी। बस जेह्ड़ा बंदा एह् मंत्र सिक्खी ऐ, सेवा करनी ऐ, मंगना निं, उसी रब्ब बड़ा ज्यादा दिंदा। एह् करना, मंगना निं, सेवा करनी, उसी इन्ना कुछ देना रब्ब ने जिन्ना उन्न सोचे दा बी निं होग। एह् मंगना ते बड़ी नीच सोच ऐ। मंगने आह्ले दा कदें ढिड्ड भरोया? कुंती आखा दी, प्रभु, मी मंगने लेई थोड़े गुरु जी सेवा कीती तुसें। सेवा करना घ्रिस्तियें दा धर्म ऐ, संतें दी। हैं? सेवा कोलू खिसका दे तुस? उन्नै आखेआ, जा बेटी, फिर जे तू निन्ना मंगेआ, जिल्ले तुगी जरूरत होग मंगने दी, मी तुगी ऐसा मंत्र देई जन्ना, जिस देवता गी सदगी, ओह् देवता तेरे सामने खड़ोआ करग, जो मंगना होआ करग, मंगी लै करे। इक साधु दी सेवा। मंत्र देइयै चली गेआ गुरु। कुंती इक दिन सवेरे कोठे उप्पर इ'यां जल देआ दी ही सूरजा गी। सूरजा गी जल रोज देना, रोज डेली देना सूरजा गी जल। सूरजा गी जल देने कन्नै रोग दूर होंदे। सूरजा गी जल देने कन्नै बंदे दा तेज बधदा। कुंती इक दिन सूरज भगवान गी जल देआ दी ही ते सामने सूरज चढ़ा दा हा। उसी चेता आया कि गुरु महाराज मिगी मंत्र देई गे हे कि जिस देवता गी तू सदगी, उ'ऐ तेरे सामने आई जाग। चलां भला चैक करां। रौनक आह्ला जेह्ड़ा दो जने कट्ठा बोलो। ओम, ओम। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। मेरा सांवरा सलोना गिरधारी। सयोनी मेरा दिल ले गया। दो जने कट्ठा बोला करो, फिर शैल होंदा। मेरा सांवरा सलोना गिरधारी, सयोनी मेरा दिल ले गया। मेरा सांवरा सलोना गिरधारी, सयोनी मेरा दिल ले गया। मेरा सांवरा सलोना गिरधारी, सयोनी मेरा दिल ले गया। मेरा सांवरा सलोना गिरधारी, सयोनी मेरा दिल ले गया। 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 सोहना मुखड़ा ते लट्ट घुंघराली, सोहना ते लट्ट घुंघराली, सयोनी मेरा दिल ले गया। मेरा सांवरा सलोना गिरधारी, सयोनी मेरा दिल ले गया। श्री राधे। बड़े भाव से दोनों हाथ उठाइए और मीठी मीठी ताली की सेवा करें। जय हो। हरि बोल, जय हो। भाई, देखो, आप 12 बजे से बैठे हैं। पहले तो आप खूब नाचते थे, अब आपको शायद किसी ने डांटा हो कि टोका हो कि कोई नाचना नहीं है सत्संग में। सत्संग में नाचना चाहिए। सत्संग में नाच के भगवान खुश होते हैं। आओ, सब लोग मेरा साथ देंगे तालियों के साथ और नाच के भी। सारे खड़े होके भगवान के दरबार में। जय हो। हरि बोल। हरि बोल। ताली, जय। श्री राधे। अखियां दे विच अखियां पा के, अखियां दे विच अखियां पा के, बैठ गया मेरे दिल विच आके, बैठ गया मेरे दिल विच आके, बैठ गया मेरे दिल विच आके। मारी सीने दे विच नैना दी कटारी, मारी सीने दे विच नैना दी कटारी, सयोनी मेरा दिल ले गया। मेरा सांवरा सलोना गिरधारी, सयोनी मेरा दिल ले गया। हरि बोल श्री राधे। श्री राधे। श्री राधे। मिठी मिठी मुरली दी तान सुना के, मिठी मिट्ठी मिट्ठी मुरली दी तान सुना के। बैठ गया मेरे दिल विच आके, बैठ गया मेरे दिल विच आके, बैठ गया मेरे दिल विच आके। मैं तां गली गली फिरां मारी मारी, मैं तां गली गली फिरां मारी मारी, सलोनी मेरा दिल ले गया। मेरा सांवरा सलोना गिरधारी, सलोनी मेरा दिल ले गया। सलोनी मेरा दिल ले गया, सलोनी मेरा दिल ले गया, सलोनी मेरा दिल ले गया, सलोनी मेरा दिल ले गया। सोहना मुखड़ा ते लट घुंघराले, सोहना मुखड़ा ते लट घुंघराले, सलोनी मेरा दिल ले गया। मेरा सांवरा सलोना गिरधारी, सलोनी मेरा दिल ले गया। हरि बोल, श्री राधे। की दस्सां कुछ बस नहीं मेरे, की दस्सां कुछ बस नहीं मेरे, की दस्सां कुछ बस नहीं मेरे। गलियां अंदर लावां फेरे, गलियां अंदर लावां फेरे, गलियां अंदर लावां फेरे। हरि कद तक, हरि कद तक राह निहारूं, हरि कद तक राह निहारूं, सलोनी मेरा दिल ले गया। मेरा सांवरा सलोना गिरधारी, सलोनी मेरा दिल ले गया। श्री राधे। हरि बोल। जमुना तट पे मैं गई मटकी, जमुना तट पे ले गई मटकी। देख छवि तब उस नटखट की, देख छवि तब उस नटखट की, देख छवि जब उस नटखट की। मेरी सुध बुध भुल गई सारी, मेरी सुध बुध भुल गई सारी, सलोनी मेरा दिल ले गया। मेरा सांवरा सलोना गिरधारी, सलोनी मेरा दिल ले गया। श्री राधे। हरि बोल। सलोनी मेरा दिल ले गया, सलोनी मेरा दिल ले गया। बिहारी लाल की, सतगुरुदेव भगवान की। तो इक दिन सवेरे कुंती माता सूरजा गी जल देआ दी ही। सूरज भगवान प्रातः काल दे समें इ'यां निकला दे हे। कुंती ने सोचेआ कि गुरु महाराज मंत्र देई गे हे, चैक करां भला। सूरज भगवान दा मंत्र पढ़ेआ, सूरज भगवान सामने आई गे। जिसलै सामने सूरज नारायण आई गे, कुंती डरी गेई। कुआरी कन्या हा, डरी गेई, सोचन लगी, "ते भगवान सामने आई गे, मी ते इ'यां चैक कीता मंत्र।" उस्सा समें सूरज नारायण भगवान आखन लगे, "देवी, तू मिगी हजारें मीलें दूरें उप्परा बुलाया, कोई वरदान मंग।" आखन लगी, "प्रभु, मिगी कोई वरदान नहीं चाहिदा।" कुंती सेवा करदी ही, मंगदी कक्ख नहीं, तां गै भगवान उसी पंज पांडव दित्ते दे। जेह्ड़ा मंगे नहीं, उसी बड़ी शैल चीज दिंदा ओह्। सूरज नारायण आखा दे, "देवी, अस देवता आं, देवता अगर देइयै नहीं जाए ते देवता दी निंदेआ होंदी। देवता होंदा गै देने आह्ला, ते हुन मी ते कुछ देइयै जाना तुगी। जा, तुगी मी इक पुत्तर देइयै जन्ना।" सूरज नारायण उसी पुत्तर देइयै, हुन ओह् कुआरी ही। पुत्तर केह्ड़ा हा? कर्ण, दानवीर कर्ण। एह् कुंती दा पैह्ला पुत्तर। कुंती ने सोचेआ कि मिगी ते कलंक लग्गी जाना कि कुआरी दे पुत्तर। कुंती ने ओह् पुत्तर जमना रोढ़ी ओड़ेआ, रोढ़ी ओड़ेआ ओह् पुत्तर। जिसलै रोढ़ी ओड़ेआ ना, ओह् कर्ण औने आह्ले समें च इक ओह् दानवीर कर्ण होया। तां करियै जेह्ड़ा कुंती दा पति ही पांडु, ओह् पुत्तर गी जन्म नहीं देई सकदा, क्योंकि ओह् नपुंसक। एह् जेह्ड़े कुंती दे पंज पुत्तर ना, एह् उन्न देवतें कोलू मंगे दे न। सेवा कीती दी ही कुसा समें ते कम्म आई। पांडु ने आखेआ, "देवी, में ते पुत्तर गी जन्म नहीं देई सकदा ते मेरा नांऽ मिटी जाना। मी सुने दा ऐ कि तू कुआरे होंदे दुर्वासा ऋषि कोलू मंत्र लेदा ऐ, अज्ज देवतें कोलू पुत्तर मंग।" अपने पति दे आखने उप्पर कुंती ने पंज पुत्तर मंगे देवतें कोलू। इंद्र कोलू अर्जुन गी मंगेआ, वायु देवता कोलू भीमसेन गी मंगेआ, धर्मराज कोलू युधिष्ठिर गी मंगेआ, अश्विनी कुमारें कोलू नकुल सहदेव गी मंगेआ। तो मैं गल्ल करा दा हा, सेवा जेह्ड़ी कुतै व्यर्थ नहीं जंदी। गणेश दा जिसलै जन्म होया, माता पार्वती बड़ी खुश होई। माता पार्वती आखन लगी, "एह् गौरां दा पुत्तर खुआग, पर मी अपने बच्चे दा जन्मदिन जेह्ड़ा ऐ, ओह् स्वर्ग दे विच मनाना।" जि'यां अस बी कोई बधिया पैलेस दिक्खने आं, ते स्वर्ग कोलू बधिया पैलेस केह्ड़ा होना, जिदा नां गै स्वर्ग। तो पार्वती ने गणेश दा जन्मदिन स्वर्ग दे विच मनाया। बंदोबस्त होई गेआ, सारे देवते आवा दे। हून जन्मदिना पर गिफ्ट दिंदे सारे, आशीर्वाद दिंदे। सब देवता आशीर्वाद देआ दे हे, माता गी मुबारखां देआ दे हे। लास्ट दे विच शनि महाराज आए। लास्ट विच शनि महाराज आए। शनि महाराज अंदर नहीं आए। शनि महाराज ने बाहरा गै आखेआ, "मां, मुबारखां न।" मूंह बाहरा ही कीता शनि महाराज। माता पार्वती आखा दी, "शनि, तुगी मेरे पुत्तरा दी खुशी नहीं ऐ? सारे देवता कोल आनियै मुबारख देआ दे, ते तू बाहरा गी मूंह करियै मुबारख देआ दा। क्या तू खुश नहीं ऐ?" शनि आखन लगे, "माता, मैं अति खुश हां, पर एह् ऐ कि मेरा आशीर्वाद दूरा गै ठीक ऐ, क्योंकि मिगी सराप लग्गे दा ऐ कि जे मैं तेरे पुत्तरा आह्ले पासै दिक्खना ते तेरे पुत्तरा दा कोई नुकसान होई जाना। मैं कुसै अ'ल्ल दिक्खी नहीं सकदा, एह् मिगी सराप ऐ।" माता पार्वती आखा दी, "शनि, एह् तुगी कु'न सराप दित्ता कि तू कुसै अ'ल्ल दिक्खी गै नहीं सकदा?" शनि दी दृष्टि जेह्ड़ी ओह् पैरें उप्पर होंदी। शनि आखा दे, "माता, एह् सराप मेरी पत्नी ने मिगी दित्ता। मेरी पत्नी दा नांऽ हा कंकाली, विश्वकर्मा दी पुत्री ही, ते मी सूरज दा पुत्र।" शनि कोह्दा पुत्र ऐ? सूरज दा। सूरज दे जमराज बी सूरज दा पुत्र ऐ ते शनि बी सूरज दा पुत्र ऐ। जमराज जेह्ड़े जमपुरी दे न्यायकारी ते शनि बी न्यायकारी। शनि इत्थू दे न्यायकारी, जमराज मरने दे बाद च न्यायकारी, दोए न्यायकारी। शनि इत्थै न्याय करदे, जेह्ड़ा बंदा इत्थै पाप करे, शनि उसी सजा दिंदा, जेह्ड़ा इत्थै पाप करे। ते जमराज अग्गें जाइयै सजा दिंदा। दोए न्याय दे देवता न, दोए सूरज दे पुत्र न। मावां बक्खरी बक्खरियां न, प्यो इक्को ऐ। जमराज ते जमना दोए भैन भ्रा। जमना जेह्ड़ी जमराज दी भैन ऐ ते सूरज दी पुत्री ऐ। ते शनि ते तप्ती नदी, जेह्ड़ी जम्मू तवी नदी बगा दी ऐ, ओह् शनि दी भैन ऐ। जेह्ड़ी जम्मू नदी ऐ ना, ओह् शनि दी भैन, ते जेह्ड़ी जमना नदी ऐ, ओह् जमराज दी भैन। तो शनि गी माता पुछदी कि शनि, तुगी तेरी पत्नी ने क्यों श्राप दित्ता? तू की नहीं कुसै अ'ल्ल दिक्खी सकदा? शनि आखा दे, माता, मी सूरज दा पुत्र ह, मी बड़ा सुंदर ह, मी बड़ा सोहना ह, बड़ा गै सुंदर ज्यादा। इक दिन मिगी अपनी सुंदरता दा अभिमान होई। अभिमान नहीं करना। जो कुछ भी साढ़े कोल ऐ, शरीर, पैसा, मान, सम्मान, पुत्तर, धियां, एह् सब भगवान दी किरपा ऐ भाई। बस उसी आखना किरपा बनाई रक्खे। शनि आखा दा, "मैं सुंदर बड़ा हा, मिगी अपनी सुंदरता दा अभिमान होई गेआ। मैं इन्ना सोहना हा कि मैं कुसै गी समझदा गै कक्ख नहीं।" इक दिन स्वर्ग लोक बिच इंद्र दी सभा बिच कोई पार्टी ही, ओह्दे च सारे गै देवते सद्दे दे उस पार्टी दे बिच। जि'यां अस रिश्तेदारें गी सद्दने आं, इ'यां देवते बी पार्टियां करदे न। ते में बी गेआ अपनी घरै आह्ली कन्नै उस पार्टी दे बिच। ते अग्गें उत्थै नाच गान होआ दा हा। इंद्र दी सभा बिच पार्टियें च नच्चना टप्पना ते होंदा गै ब्याहें बिच। स्वर्ग दियां अप्सरां नच्चा दियां हां। ते में ते मेरी घरै आह्ली दोए बैठे दे हे, सारे देवतें दी सभा बैठी दी ही। मी सैल बड़ा हा। ओह् जेह्ड़ियां कुड़ियां नच्चा दियां हां, ओह् मेरे अ'ल्ल दिक्खी दिक्खियै ते हस्सा दियां। ते में बी उं'दे अ'ल्ल दिक्खियै हस्सन लगी पेआ। ओह् मिगी सारे मारन लगी पेइयां, में उ'नेंगी सारे मारन लगी पेआ, पर मिगी चेता गै निं रेहा कि घरै आह्ली मेरे कन्नै बैठी दी। में इन्ना उं'दे मोह बिच फसी गेआ कि मिगी ख्याल गै निं रेहा कि मेरी पत्नी बी मेरे कन्नै ऐ। ओह् मेरे अ'ल्ल दिक्खियै हस्सा दियां, में उं'दे अ'ल्ल दिक्खियै हस्सा दा हा। ऐसा होआ कि जिसलै पार्टी खत्म होई, घरा गी जान लगे, ते मेरा टैलीफोन नंबर उ'नें लेई लेआ, मी अपना उ'नेंगी देई ओड़ेआ। दिक्खो, परचे होई गेआ, बाकफ होई गे। बस ओह् WhatsApp चलन लगी पेआ। सनी सना दे हे, आखा दे कि में चोरी चोरी उ'नेंगी फोन करदा हा, ओह् चोरी चोरी मिगी फोन करदियां। ओह् ते अप्सरां हां, उं'दा ते कोई खसम खसाई है नहीं, बजारू स्त्रियां हां। पर मेरी घर आह्ली गी मेरी हरकतें दा पता लग्गी गेदा। मेरी पत्नी ने मिगी बड़ा मना कीता, मिगी बड़ा रोकेआ। एह् सनी सना दा अपनी माता जी पार्वती गी गल्ल कि मिगी सराप लग्गे दा, अदुआं दा मिगी काला स्याह् होई गेदा। तुस सनी दी मूर्ति जित्थै दिक्खेओ, काले रंगा दी होग। पैह्ले नहीं है, पैह्ले सनी बड़ा सोह्ना हा। पर मता सोह्नापन बी जेह्ड़ा बंदे गी टकाई निं ना करन दिंदा। सनी आखा दा कि ओह् जिसलै फोन शोन चलन लगी पे, उ'नें मिगी मैसेज करना, मी उ'नेंगी मैसेज करना। ओह् इक दो बारी मैसेज मेरी घर आह्ली ने पढ़ी लेआ। साढ़े घर कला पेई। घर आह्ली ने मिगी बड़ा मना कीता, "ते मी थुआड़ी पत्नी आं, मेरे कोल चोरी चोरी तुस फोन करदे ओ, क्यों करदे ओ?" पर मी नहीं मुड़ेआ, क्योंकि मिगी सुंदरता दा कोई ऐसा अभिमान है। ते घर आह्ली मिगी समझांदी ही, मी सुनदा नहीं ही। इत्थूं सिद्धा होई गेआ कि ओह् इक दिन स्वर्ग च चलियै मिगी मिलन औन लगी पेई, घर औन लगी पेई, ते मी उं'दे घर जान लगी पेआ। इन्ना बधी गेआ, मी घर आह्ली ने बड़ा रोकेआ, मी नेईं मुड़ेआ। इक दिन मी इ'यां शिव जी दे ध्यान बिच बैठे दा हा, शिव जी दी भक्ति च बैठे दा हा, ते मेरी घर आह्ली आई। उन्न मिगी दो तिन्न बारी बुलाया, मी ओह्दे अ'ल्ल निं दिक्खेआ। जिसलै मी ओह्दे अ'ल्ल नेईं दिक्खेआ, उसी गुस्सा चढ़ी गेई। उन्न आखेआ, "लोकें दी जनानियें अ'ल्ल तूं ध्रोई ध्रोई दिक्खना, ते मेरे आह्ले पासै तूं दिखदा निं। मी तेरी घर आह्ली आं, तुगी अपनी सुंदरता दा अभिमान ऐ, जा मी तुगी सराप दिन्नी आं कि अज्ज दे बाद च जेह्दे आह्ले पासै तूं दिखगा, ओह्दे उप्पर मृत्यु योग, काल सर्प योग बनी जाग, ओह्दा एक्सीडेंट होई जाग। जेह्दे आह्ले पासै बी तूं दिखगा, ओह्दे मरने दे चांस होई जाग। जेह्ड़ा तुगी अपनी सुंदरता दा अभिमान ऐ, अज्ज दे बाद च तेरी सुंदरता खत्म होई जाग, तूं कुसै अ'ल्ल दिखगा गै नेईं।" एह् तुगी में सराप दिन्नी। मेरी पत्नी ने मिगी सराप देई ओड़ेआ, मेरी सुंदरता खत्म होई, में काला स्याह् होई। पर उ'आं माता, खरा होआ में काला बनी गेआ। जदुआं दा मी कुसै अल दिखदा निं, कोई मेरे अल निं दिखदा, उदुआं दा मेरा भजन बड़ा होंदा। ते जदूं मी सैल हा, अदूं मेरे कोलू भजन निं होंदा, मी लोकें दे व्हाट्सऐप गै चलांदा रौंह्दा। खरा होई गेआ, सराप लग्गा ते भजन ते होआ दा निं मालक दा। खरा होंदा कुतै थुआड़े अल कोई नेईं दिक्खे ते। उद्धर ध्यान जंदा। माता, मेरी पत्नी ने मिगी सराप देई ओड़ेआ कि अज्ज दे बाद जे तू कुसै आह्ले पासै दिक्खेआ, ओह्दे उप्पर काल सर्प योग लग्गी जा, ओह्दे मरने दे चांस होई जा। माता, अदुआं दा में कुसै अल दिखदा निं, बस मेरियां नजरां इ'यां होंदियां न। में सोचना कुसै अल दिक्खेआ ते कुसै दा नुकसान होई जाना, कुसै दा एक्सीडेंट होई जाना। आखदे निं, "तेरे उप्पर शनि चला दा होए", समझी लैओ उसलै शनि ओह्दे अल दिक्खा दा होंदा, तां करियै ओह्दा एक्सीडेंट होंदा, ओह्दे मरने दे योग बनदे न। इस करियै मां, में कुसै अल दिखदा निं, में अपने पैरें अल दिखदा रौह्ना। शनि दी दृष्टि ख'ल्ल होंदी, मेरी सुंदरता खत्म होई गेई। लोकें बी मेरे अल दिक्खना बंद करी ओड़ेआ। एह् दुनिया महाराज, जिन्ना चिर तुस सैल ओ, सोह्ने ओ, सारे हैन, जिस दिन थुआड़े हत्था च लाठी आई जानी, कुसै ने बी निं बनना। जिन्ना चिर थुआड़े बोझे च पैसे न, सारे जै जैकार करा दे, पैसे मुक्की गे ते कुसै ने बी निं लाग्गेआ। एह् मतलबी संसार ऐ। इस करियै माता, मेरी पत्नी ने मिगी सराप दित्ते दा, अदुआं दा मी कुसै अल दिखदा निं ऐ। इस करियै मी जे तेरे पुत्तरा आह्ले पासै दिक्खना, मी सुनेआ तेरा पुत्तर सोह्ना बड़ा ऐ, ऐसा निं होवे कुतै मेरे दिखदे तेरे पुत्तरा दा नुकसान निं होई जाए। दूरा गै मेरा आशीर्वाद लेई लै। माता पार्वती आखा दी, "शनि, एह् लोक, पृथ्वी लोक च तेरा सराप ऐ, मी ते जग जननी जगदम्बा, मेरे पुत्तरा दा कक्ख निं बिगड़दा, तूं आ दिक्ख कन्नै आशीर्वाद दे।" शनि आखा दा, "मां, मिगी मजबूर निं कर, मेरी पत्नी ने सराप दित्ता हा, मनुक्ख, देवता, कोई बी दिक्खग, ओह्दा गै सर्वनाश।" माता आखा दी, "नेईं, तूं दिक्ख हां।" जि'यां शनि ने पिट्ठ परती, गणेश आह्ले पासै दिक्खेआ, गणेश पार्वती दी गोदी च हा, शनि दे दिखदे गणेश दी मुंडी गैब होई, मुंडी लब्भी गै नेईं। शनि ने दृष्टि मारी ते मुंडी उड्डियै गेई, पता गै निं लग्गा मुंडी कुद्धर गेई। ओह् जेह्ड़ा कृष्ण दा मूंह लग्गे दा हा, ओह् गैब। पार्वती रोन लगी पेई, हाहाकार मची गेई। पार्वती पिट्टन लगी पेई कि "मी मेरा बच्चा जींदा करो, जे मेरा बच्चा जींदा निं कीता, मी सारी दुनिया दे बच्चे खत्म करी ओड़ङ, मी कुसा दा बी बच्चा निं जींदा रैह्न देङ, जे मेरा बच्चा जींदा निं होवे।" पार्वती ने कालका रूप धारण कर लिया। हाहाकार मची गेई, देवता डरी गे सारे। जिसलै देवता सारे डरी गे, उसलै सारे देवता कट्ठे होइयै भगवान शंकर कोल गे, "हे महादेव, हाहाकार मची दी, माता पार्वती दे गुस्से गी शांत करो, माता पार्वती दा पुत्तर जींदा करो, नेईं ते माता पार्वती ने सारी दुनिया दे बच्चे खत्म करी ओड़ने।" उसलै शिवजी ने विष्णु भगवान गी आखेआ, "हे नारायण, तुस सुदर्शन चक्कर लेइयै उत्तर पासै जाओ, जेह्ड़ा सारें कोलू पैह्ले कोई तुसें जीव मिलदा, ओह्दी मुंडी बड्ढी आह्नो।" नारायण भगवान गरुड़ उप्पर बेहियै सुदर्शन चक्कर लेइयै उत्तर पासै गे। उस्सा दिन इक हाथनी ने हाथिया दा बच्चे गी जन्म दित्ता। हाथनी ने हाथिया दे बच्चे गी जन्म दित्ता। विष्णु भगवान ने ओह् सिर कट्टेआ हाथिया दे बच्चे दा, गरुड़ उप्पर बठाया ते लेइयै आई। शिवजी महाराज गी दित्ता। शिवजी महाराज ने गणेश दे सिरा पर रखेआ, मंत्र पढ़ेआ ते गणेश जींदा होई। उस दिना कोलू गणेश दा मुख होई गेआ गजमुख। गज आखदे हाथिया गी। पैह्ले गणेश दा मूंह हाथी आह्ला नहीं, पैह्ले कृष्ण आह्ला मूंह। एह् उसले गजमुख बने जिसले दोबारा हाथिया दा सिर लग्गा। माता पार्वती फिर भी खुश नहीं होई। आखन लगी, "कुसा दा पुत्तर मारियै तुसें मेरा पुत्तर जिंदा कीता।" उस मां दा केह् हाल होआ दा होग जिदा तुस पुत्तर मारी आए? देवताओ, तुस स्वार्थी ओ। उसले देवते सारे मिलियै माता पार्वती गी खुश करने लेई आशीर्वाद दित्ते, फैसला कीता 33 करोड़ देवते ने, ब्रह्मा, विष्णु, शिव ने। उन्नै आखेआ, "जगदम्बे, हे मां, तू खुश हो, अज्ज दे बाद च अस सारे देवी देवता आशीर्वाद दिन्ने आं तेरे पुत्तरा गी कि सारे देवी देवते कोलू पैह्ले पूजा तेरे पुत्तरा दी होग।" जेह्ड़े लोक तेरे पुत्तरा दी पूजा नेईं करगन, होर कुसा देवी देवते दी पूजा शुरू करी ओड़गन, उ'नेंगी उस देवते दी पूजा दा फल प्राप्त नेईं होग। इस करियै गणेश दा पूजन नेईं करो ते तुसेंगी कुसा पूजा दा फल प्राप्त नेईं मिलदा। दक्ष ने नहीं कीता गणेश दा पूजन। दक्ष ने जिसलै अपनी कुड़ी शिवजी कन्नै ब्याही ही ते गणेश दा पूजन नहीं कीता, तां करियै शिवजी दा ब्याह जेह्ड़ा तोड़ नहीं निभेआ, तां करियै जोड़ी टुट्टी ही। तां दूए जन्म च पार्वती आखदी ही, "इस बारी विधि कन्नै ब्याह पढ़ाओ पंडित जी, विधि कन्नै ब्याह पढ़ाओ।" जेह्ड़े ब्याह विधि कन्नै पढ़ाए जान, ओह् ब्याह सुख दिंदे। जिनें ब्याहें दे बिच विधियां निं होन, ओह् ब्याहें दे बिच लड़ाई झगड़े होंदे रौंह्दे। ब्याह विधि कन्नै करना, ब्याह भी इक यज्ञ ऐ। ब्याह इक बड़ी पवित्र रस्म ऐ। ब्याह गी ते असें इ'यां समझी लेदा बिल्कुल कि बेकार करी ओड़ेआ असें। ब्याह अच्छे विद्वान ब्राह्मणें कोलू पढ़ाना, क्योंकि ब्याह जिन्ना अच्छा विधि कन्नै पढ़ाया जाग, इन्ना दोए दंपति जोड़ा सुखी रौह्ग। जिन्ना ब्याह दे विच मंत्र घट्ट बलोगन, इन्ना उंदा जीवन दुखी होग। उस्सा समें देवतें जिसलै आशीर्वाद देई ओड़ेआ माता जगदम्बा गी कि तेरे पुत्तरा दी पूजा कीते बगैर कुसा देवी देवता दी पूजा नहीं होग। पैह्ले पूजन तेरे पुत्तरा दा कीता जाग, गौरी गणेश पूजे जागन, फिर बाकी देवतें दी पूजा शुरू होग। फिर जाइयै माता पार्वती दा क्रोध शांत होया। तो क्या शिवजी महाराज ने हाथी दा मुख लाया ते बंदे दा मुख नहीं लाई सकदा? जेह्ड़ा हाथी दा मुख लाइयै जींदा करी सकदा ऐ, ओह् बंदे दा मुख लाइयै बी जींदा करी सकदा। पर आखदे शंकर बाबा गी पता हा, विष्णु गी पता हा। इक समें इंद्र ऐरावत हाथी पर बेहियै आवा दा हा, इंद्र हाथी दी सुआरी कर, ते दुर्वासा ऋषि ने पूजा करियै जेह्ड़ी माला है ना, ठौकरें दी पूजा दी माला, सालीग्राम दी पूजा कीती दी ही दुर्वासा ऋषि ने, उ'नेंगी जेह्ड़ा फुल्लें दा हार चढ़े दा है ना, ओह् फुल्लें दा हार दुर्वासा ऋषि दा इंद्र कन्नै मेला होया, उन्न इंद्र दे गला च पाई ओड़ेआ। उन्न आखेआ, "भगवान दा प्रसादी माला ऐ, एह् भगवान दी प्रसादी माला ऐ। इंद्र, ठौकरें पर चढ़े दा प्रसाद ऐ एह्, एह् में तेरे गला च पाया ऐ। क्यों? कि तेरी पूजा होवे।" पर जेह्दे दिन माड़े होन, ओह्दी पूजा कुत्थै होंदी? इंद्र गी इन्ना हंकार हा, सोचन लगा, मेरे लोक इन्ने इन्ने मैंह्गे हार पांदे ते बाबे ने निक्का जेहा फुल्लें दा हार पाए दा। मी स्वर्ग दा राजा, एह् फुल्लें दा हार केह् आखदा? इंद्र ने उस्सै मौके हार त्रोड़ेआ, उस बाबे दे सामने गै ओह् हार हाथिया दे गला च पाई ओड़ेआ। जेह्ड़ा हाथी, हाथिया ने सुंडा कन्नै त्रोड़ेआ ते पैरें ख'ल्ल कुचली ओड़ेआ। ओह् जेह्ड़ा माला हा, हार हा, ओह् ठौकरें दा प्रसाद ऐ, ओह् सालीग्राम दा प्रसाद ऐ। दुर्वासा ऋषि दिक्खा दा हा, उन्नै आखेआ, "इंद्र, तू इन्ना अभिमानी आ कि भगवान विष्णु दी माला प्रसाद तेरे गला च पाई, तेरे दिन माड़े न, तेरे कन्नै लक्ष्मी नाराज होने उप्पर आई दी ऐ, तेरे घरा सुख नट्ठने आह्ले न, तां बंदा भगवान दे प्रसाद दा निरादर करदा ऐ। जा, तुगी मी श्राप दिन्ना, अज्ज दे बाद च तेरे घरा स्वर्ग लक्ष्मी जेह्ड़ी ऐ, ओह् नट्ठी जाग। तू कंगाल होई जागा, तू दर-बदर भड़कगा।" ते हाथिया गी श्राप दित्ता दुर्वासा ऋषि ने, "हाथिया, तेरे गला बिच मी माला पाई ते तू तोड़ियै पैरा च कुचली ओड़ी। जा, जिन्नी जगह च तेरे माला पेई दी ना, भगवान दा प्रसाद अगला पासा, इन्ना जगह च तू सब तू पैह्ले पूजनी होगा। तेरा एह् जेह्ड़ा हिस्सा ऐ, जित्थै माला पेई दी भगवान दी, एह् हिस्सा सब तू पैह्ले पूजनी होग। और तुगी फिर मात लोक च जन्म लैने पौग।" ओह् स्वर्ग दा हाथी ने जन्म लेआ हाथनी विचों। जमदे गै विष्णु भगवान ने ओह् सिर कट्टेआ ते गणेश दे सिरा पर लाया कि उस हाथिया दे सुंड दी पूजा तां होंदी ऐ, क्योंकि ओह्दे गला च विष्णु दा प्रसाद पेआ, नारायण दा प्रसाद पेआ। तो उस्सा समें गौरी माता खुश होई गेई। फिर इक दिन पार्वती माता आखन लगी, बोले, "बाबा, मैं अपने पुत्र गी पढ़ने भेजना, स्कूला पाना। हुन खेडन लगी पेआ, स्कूल पाना। ते हर भई मां प्यो चांह्दे कि मैं बच्चा शैल स्कूला च पाना।" पार्वती पुच्छा दी शिवें गी, बोले, "बाबा, केह्ड़े स्कूला च गणेश गी पाचै?" शिव जी आखा दे, "देवी, पराशर ऋषि कोल पढ़ने गी भेज।" गणेश दा गुरु कौन ऐ? पराशर ऋषि, वेद व्यास दा पिता। शिव जी ने अपने निक्के पुत्र गी पढ़ने लेई कोह्दे कोल भेजेआ? पराशर ऋषि पैह्ले गुरु कोल होंदे हे। जिन्ना चिर पढ़ना, गुरु दे डेरे रौह्ना। जि'यां अजकल स्कूल न, इ'यां गुरुएं स्कूल खोह्ले दे होंदे। गुरुएं दा संग करदे हे बच्चे, तां करियै ओह् बच्चें च संस्कार होंदे। पराशर ऋषि कोल गणेश गी पढ़ने पाया, वेद व्यास दे पिता कोल। पराशर ऋषि दे आश्रम च जिसलै गणेश पढ़न गे, ते गणेश ते भगवान हन, शिव जी दे पुत्र हन, गौरां दे पुत्र हन। पराशर ऋषि बड़े खुश होए। गुरु गी कोई अच्छा चेला लब्भे ते गुरु भी खुश होंदा, ते नलायक ते बथेरे लब्भी जंदे। कोई अच्छा चेला लब्भे ते गुरु दा भी मन खुश होंदा भी कोई अच्छा चेला मिलेआ। पराशर ऋषि बड़ा खुश होया भी गणेश चेला मिलेआ मिगी। हुन जित्थै गणेश पढ़दा हा ना, उत्थै केह् होंदा हा कि जेह्ड़े विद्यार्थी पढ़दे हे ना, उत्थै इक राक्षस हा, ओह् चूहा बनियै ते रोज विद्यार्थियें दियां धोतियां पाड़ी ओड़दा, कुतरी ओड़दा, रोज कपड़े कुतरी ओड़दा हा स्टूडेंटें दे। ओह् चूहा निं ही, ओह् राक्षस। पैह्ले ओह् देवता हा, श्राप कन्नै ओह् राक्षस बने दा। साधुएं गी सतांदा हा। इक दिन सारे विद्यार्थी गणेश गी आखन लगे, "गणेश, इक चूहा आंदा राती, ओह् फड़ोंदा निं, साढ़ी सारियां धोतियां कुतरी ओड़दा, सारे कपड़े फाड़ी ओड़दा ऐ। बड़े तंग आं अस ओह्दे कोलू, गुरु महाराज बी बड़े तंग न।" इक दिन उन्न गुरु दी धोती फाड़ी ओड़ी चूहे ने, उस राक्षस ने। जिसलै गुरु दी धोती फाड़ी ते गुरु बड़ा दुखी होया। ते हुन शिष्य दे होंदे गुरु दुखी होवे ते शिष्य कैह्दा हो? जिसलै गुरु ने अपने चेलें गी सनाया कि मेरी धोती फाड़ी ओड़ी चूहे ने, ओह् चूहा नेईं ही, ओह् राक्षस हा। चूहा बनियै ते संतें गी सतांदा हा। गणेश भगवान अज्ज राती सुत्ते नेईं उस राक्षस गी फड़ने वास्तै, जेह्ड़ा चूहा बनियै औंदा। ओह् कुसा कोलू नेईं फड़ोंदा, राक्षस ते ऐ। गणेश भगवान ने ओह् चूहे गी फड़ लेआ। जिसलै ओह् चूहे गी फड़ेआ ना, ते गणेश दा हत्थ लग्गा ना, ते उस चूहे बिच्चों इक देवता निकली। चूहा मरेआ ते देवता निकली। बड़ा सोह्ना देवता निकलेआ, बड़ा सोह्ना। सुन्ने दा स्वर्ग चू इक विमान आई गेआ। सारे विद्यार्थी कट्ठे होए ते पुछदे, "भाई, तू कौन आ?" उन्नै आखेआ, "महाराज, में चूहा नेईं, में देवता। इक दिन में लोमस मुनि दे आश्रम च गेआ ते लोमस मुनि दे आश्रम च जाइयै में थोड़े आश्रम च जाइयै बदतमीजी कीती। उस लोमस ऋषि ने श्राप देई ओड़ेआ कि जा, तू राक्षस होई जा। और जदुआं दा में राक्षस बने दा हा ना, ते में चूहा बनियै संतें गी सतांदा हा।" ते उन्नै पुच्छेआ मी लोमस मुनि गी, "महाराज जी, तुसें मिगी चूहा बनने दा श्राप देई ओड़ेआ, राक्षस होने दा, मेरी मुक्ति कदूं होग, मी कदूं स्वर्ग दोबारा आगा?" उन्नै आखेआ, "जिसलै गणेश भगवान दे दर्शन होगन, तेरी मुक्ति होई जाग।" तो आखदे, ओह् गणेश भगवान गी ओह् सना दा कि मी राक्षस बी हैनी ही ते चूहा बी हैनी ही, मी देवता हा। इक ऋषि दे श्राप कन्नै मी राक्षस बने दा हा ते मेरा राक्षस सुभाऽ हा, मी चूहा बनियै साधुएं दे सतांदा हा, उं'दे धोतियां फाड़दा हा। अज्ज हे गणपति, हे गणेश, थुआड़े दर्शन करियै, थुआड़ा स्पर्श पाइयै मेरी मुक्ति होई गेई ऐ। मैं स्वर्ग गी जा दा, पर मेरा मन स्वर्ग जाने गी नहीं करा दा। गणेश ने आखेआ, "केह् मन करा दा?" उन्नै आखेआ, "मेरा मन करा दा स्वर्ग बिच भी जांग ते इक दिन पुन्न मुक्की जाने ते दोबारा इत्थै जन्म लैने पौना। मी चाहना कि मी सदा सदा चूहा बनियै ते थुआड़ी सेवा करदा रवां। हे गणपति, मैं सदा सदा चूहा बनियै तुसेंगी झूटे दिंदे रवां, थुआड़ी सेवा करदा रवां। मी स्वर्ग नहीं जाना, मिगी अपना वाहन बनाई लैओ, मेरे उप्पर सुआरी करो।" गणेश भगवान ने उस्सै मौके जल लेआ, उस देवता गी मूसा बनाई ओड़ेआ, चूहा बनाई ओड़ेआ, अपनी सुआरी लेई, अपना वाहन बनाई ओड़ेआ। इस करियै गणेश दा वाहन कौन ऐ? चूहा। गांदे नहीं तुस? एक दंत दयावंत चार भुजा धारी, माथे पे तिलक शोभे मूसे की सवारी। मूसा जेह्ड़ा, ओह् चूहा आखदे। ओह् जेह्ड़ा चूहा ऐ, गणेश जेह्दे उप्पर झूटे लैंदा, ओह् देवता ऐ। उन्न आपूं गणेश दा वाहन बने दा ओह्। जिसलै गणेश दी पढ़ाई पूरी होई गेई ते हुन दक्षिणा देने पौंदी। दक्षिणा दित्ते बगैर फल निं लभदा। जे दक्षिणा निं ब्राह्मण गी देओ ते फल निं लभदा। दक्षिणा देने पौंदी। गणेश आखा दे, "गुरु जी, मी थुआड़े कोलू पढ़ेआ, विद्या पाई ऐ, मेरी केह् दक्षिणा ऐ? जि'यां हुन कल तुसें मिगी दक्षिणा देनी ऐ, जि'यां 9 दिन तुसें कथा सुनी नी, कल थुआड़ा दक्षिणा देने दा टैम होना, कल केइयें औना गै हैनी।" नारायण, इन्ने चलाकड़े ने। तो मैं सना दा हा, मतलब दक्षिणा की दित्ती जंदी? जेह्ड़ा फल ऐ ना, ओह् दक्षिणा दा पुत्तर ऐ। फल आखदे नी, फल मिगी मिलना चाहिदा। फल जेह्ड़ा, ओह् दक्षिणा दा पुत्तर ऐ। दक्षिणा जग्गे दी पत्नी ऐ। जि'यां जग्गे होआ दा, एह्दी पत्नी कु'न ऐ? दक्षिणा। जिन्ने धोड़ी दक्षिणा निं देओ, इन्ने धोड़ी फल जेह्ड़ा ऐ, ओह् ब्राह्मण कोल रौंह्दा। ओह् फल थुआड़े कोल निं जाना। जिसलै तुस ब्राह्मण गी दक्षिणा देगे ओ, फिर उस दा कर्म दा फल थुआड़े कोल जाना। कोई बी तुस पाठ कराओ, जप कराओ, रमायण पाठ कराओ, महामृत्युंजय पाठ कराओ, ते तुस ब्राह्मण गी दक्षिणा दिंदे ओ नी, ओह् इस्सा करियै दिंदे ओ कि जेह्ड़ा असें कर्म कराया, एह्दा फल सानू लब्भे। ते फल उसलै लभदा जिसलै अस ब्राह्मण गी दक्षिणा दिन्ने। जि'यां शिवजी दी कथा सुनी तुसें, शिवजी ने बी दक्षिणा दित्ती ही नी अगस्त मुनि। इ'यै गल्ल गणेश आखा दा। कृष्ण भगवान ने बी दक्षिणा दित्ती ही संदीपनी ऋषि, ओह्दा मरे दा पुत्तर जींदा करियै दित्ता। इस करियै, तां करियै दक्षिणा दित्ती जंदी। दक्षिणा नेईं देओ ते फल जेह्ड़ा ऐ ओह् ब्राह्मण दे कन्नै चली जंदा। इस करियै दक्षिणा दित्ती जंदी। कल सैल सैल दक्षिणा लेआने ओ। सुना दे ओ नी? सोह्नी दक्षिणा लेआने ओ कल। सारें दे मूंह कलमाई गे, गल्ल केह् ऐ? दुखी की होई गे तुस? तो में सना दा हा, ते जां ओह् कोई दस्सें आह्ला लेआनेओ जेह्ड़ा साबना कन्नै धोते दा होग, जेह्ड़ा कुतै लग्गे गै नेईं। नारायण प्रभु, में केईं बारी दिक्खना ना। तो उस्सा समें गणेश भगवान आखा दे, "गुरु जी, थुआड़ी केह् दक्षिणा ऐ? में थुआड़े कोलू विद्या पढ़ी ऐ।" पराशर ऋषि आखा दे, "गणेश, मैं ब्राह्मण आं, मैं दक्षिणा लेई निं पढ़ांदा, क्योंकि मैं ब्राह्मण आं, मेरा कर्म ऐ ज्ञान देना। मैं दक्षिणा लेई थोड़े मैं ज्ञान देआ दा, क्योंकि ब्राह्मण दा ते कर्म ऐ एह्, और ब्राह्मण ने केह् करना ऐ?" तां साढ़े शास्त्र, वेद, पुराण एह् गल्ल आखदे न कि गुरु ऐसा बनाना जेह्ड़ा ब्राह्मण होवे, गुरु ऐसा बनाना जेह्ड़ा वेदें पुराणें गी जानदा होवे, गुरु ऐसा बनाना जेह्ड़ा वेदें दे अनुसार मंत्र दिंदा होवे। एह् शास्त्रें च लिखे दा ऐ। ओह् गुरु बनने दे योग्य होंदा, ओह् गुरु बनने दे योग्य होंदा। बड़े उच्चे भाग उ'नें लोकें दे होंदे जि'नें लोकें गी ब्राह्मण गुरु मिलदा। बड़े उच्चे भाग उ'नें लोकें दे होंदे जि'नें गी वेदें शास्त्रें दे अनुसार मंत्र मिलदा। उस्सा समें जिन्ने धोड़ी तुस सनातन धर्म च निं आगे ओ, इन्ने धोड़ी तुसें जन्म लैने पौना ऐ। अनादि धर्म जेह्ड़ा ओह् सनातन ऐ। सनातन धर्म बिच आने पौना तुसें गी। बड़े ज्यादा पुन्न उ'नें लोकें दे होंदे जेह्ड़े सनातन धर्म दे बिच अपना जीवन गुजारदे। एह् पुन्न न। और जिसले पुन्न घट्ट होगन, तुस सनातन कोलू बाहर होई जागे। पक्की गल्ल ऐ। जिन्ना चिर पुन्न होगन, तुस सनातन धर्म च रौह्गे ओ। जिदे पुन्न घटी जागन, ओह् सनातन कोलू बाहर होई जाग। उसी फिर केई जन्में बाद फिर सनातन च आने पौना, फिर ओह्दी खलासी होनी। क्योंकि सनातन धर्म अनादि ऐ, अनंत ऐ। उस्सा समें पराशर ऋषि ने आखेआ, "गणेश, मैं ब्राह्मण आं, मेरा कम्म ऐ पढ़ाना, मेरा कम्म ऐ ज्ञान देना, मैं कोई दक्षिणा लेई थोड़े पढ़ा दा, मेरा धर्म ऐ एह्।" उस्सा समें गणेश आखा दा, "प्रभु, गुरु जी, थुआड़ा ते धर्म ऐ, पर शिष्य दा बी धर्म ऐ कि गुरु गी दक्षिणा देनी।" तो उस्सा समें पराशर ऋषि ने आखेआ, "गणपति, जे तू मिगी दक्षिणा देनी ऐ ते केह् दे? सुनो, केह् दक्षिणा मंगी पराशर ऋषि ने, जि'यां कृष्ण भगवान कोलू केह् दक्षिणा मंगी संदीपनी ऋषि ने, कि कृष्ण, मिगी पता तू भगवान आ, अज्ज तू 4 साल पैह्ले मेरा पुत्तर समुंदर च डुब्बियै मरेआ, मिगी वापस लेआई दे। ते पराशर ऋषि गी बी पता हा कि भगवान ऐ। पराशर ऋषि ने आखेआ, "हे गणपति, जे तू मिगी दक्षिणा देनी ऐ ते दक्षिणा दे कि मेरा पुत्तर वेद व्यास जिसले महाभारत लिखग, 1 लक्ख श्लोकें आह्ला पुराण लिखग, ते मेरे पुत्तरा दा सैह्योग करेआं, क्योंकि पुत्तर पिता दी आत्मा होंदा। जिसले मेरा पुत्तर पुराण लिखग, शास्त्र लिखग, महाभारत लिखग, ते गणपति, मेरे पुत्तरा दा सैह्योग करेआं, मेरे पुत्तरा दी मदद करेआं।" ओह् पराशर ऋषि दा पुत्तर होया वेद व्यास। और वेद व्यास पुराण लिखदा जा दा ऐ, ते गणेश पुराण लिखदा जा दा ऐ, ते वेद व्यास बोलदा जा दा ऐ। अज्ज बी दो गुफां बनी दियां बद्रीनाथ दे उप्पर, माने ग्रां, इक गणेश गुफा ते इक व्यास गुफा। मेरे पुत्तरा दा साथ देआं। जि'यां दिक्खो, सुग्रीव जेह्ड़ा ऐ, सूरज दा पुत्तर हा। सुग्रीव कोह्दा पुत्तर हा? सूरज दा। ते हनुमान जेह्ड़ा ऐ, सूरज दा चेला हा। हनुमान जी दा गुरु कौन ऐ? बोलो, सूरज भगवान। कौन ऐ? हनुमान दा गुरु ऐ सूरज भगवान। ते जिसलै हनुमान ने सूरज भगवान कोलू विद्या पढ़ी, ते हनुमान ने आखेआ, "गुरु जी, केह् दक्षिणा देआं?" सूरज नारायण भगवान ने आखेआ कि मेरा पुत्तर ऐ सुग्रीव, हनुमान, मेरे पुत्तरा दी मदद करेआं। इस करियै हनुमान सुग्रीव दे कन्नै रौंह्दा हा। कोह्दे कन्नै रौंह्दा हा? सुग्रीव कन्नै। सुग्रीव सूरज दा पुत्तर, हनुमान ओह्दी मदद करदा। इ'यां गै पराशर ऋषि आखा दा, मेरा पुत्तर वेद व्यास जिसलै पुराण लिखग, महाभारत लिखग, हे गणेश, उसी बुद्धि देआं ते आपूं जाइयै कलम फड़ेआं कि मेरे पुत्तरा दा नां जुगे जुगे धोड़ी चलदा रवे। पुत्तर जेह्ड़ा पिता दी आत्मा होंदा ऐ। तां करियै गणेश ने उसलै वेद व्यास दी कलम फड़ी ही, पुराण लिखे हे, महाभारत लिखे दा ऐ, गणेश ने लिखे दा, वेद व्यास ने बोले दा। तो पढ़ियै जिसलै गणेश चूहे उप्पर घर आवा दे हे, हुन चूहा सुआरी ही ते चूहे ने ते धरती उप्पर चलना, पता नहीं कुत्थै बिल्ली ने मूंह मरोड़ी ओड़ना। चूहे उप्पर बेहियै गणेश आवा दे हे, शरीर भारा हा गणेश दा, ते आवा दे हे, देवते उप्परा दिक्खा दे हे, सारे देवता दिक्खा दे हे। गणेश चूहे उप्पर बेहियै आवा दा हा ते चंद्रमा ने मजाक कीता। कु'न? चंद्रमा ने। चंद्रमा गी अभिमान है सुंदरता दा। चंद्रमा ने मजाक कीता कुसी? गणेश गी। आखा दा, "दिक्ख, एह् चूहे उप्पर बेहियै आवा दा।" गणेश ने चंद्रमा गी श्राप देई ओड़ेआ। गणेश ने आखेआ, "चंद्रमा, तुगी सुंदरता दा अभिमान ऐ, जा, अज्ज दे बाद च तेरी भी सुंदरता खत्म होग और जिसलै चंद्रमा गी भी श्राप लग्गी गेआ गणेश दा, तो आखदे गणेश भगवान फिर जिसलै पढ़ियै घर आए, शंकर भगवान आखन लगे, "पुत्तर, जा हून तीर्थ यात्रा करी आ, फिरी टुरी आ, पैह्ले दुनिया घूमी आ।" दुनिया घूमने कन्नै ज्ञान होंदा। बच्चे गी अंदर गै निं डक्की रक्खना, उसी थोड़ा बाहर बी कड्ढना, हवा लग्गे बाहर दी। शिव जी ने आखेआ, "जा घूमी फिरी आ।" जिसलै गणेश भगवान घूमने लेई बद्रीनाथ गे, तीर्थ यात्रा पर, ते बद्रीनाथ तुलसी तपस्या करा दी। कौन? तुलसी माता। तुलसी जेह्ड़ी चढ़दी विष्णु पर। तुलसी ब्याह लेई तपस्या करा दी ही। तुलसी ने जिसलै गणेश गी दिक्खेआ ते तुलसी आखन लगी, "गणेश, मेरे कन्नै ब्याह कर।" गणेश आखा दा कि मी मां प्यो ने मिगी तीर्थ यात्रा पर भेजे दा, मी भारत देश दा लड़का आं। जेह्ड़े भारत देश दे धियां ते पुत्तर होंदे, ओह् मां प्यो दी आज्ञा बगैर ब्याह निं करदे, क्योंकि मां प्यो उ'नें पाले दा होंदा, पढ़ाए दा होंदा। ओह् माता पिता गी पुच्छे बगैर ब्याह निं करदे। क्यों? कि मी शिवजी पार्वती दा पुत्तर आं, मी ते तीर्थ यात्रा करन आए दा। तुलसी आखा दी, "मेरे कन्नै ब्याह कर।" उन्नै आखेआ, "मी ब्याह निं करना पिता गी पुच्छे बगैर, मां गी पुच्छे बगैर।" तुलसी ने सराप देई ओड़ेआ, "जा, तू ब्याह निं करना, तेरे दो ब्याह होङन।" तुलसी ने आखेआ, "तेरे दो ब्याह होङन, तेरियां दो पत्नियां होङन, इक रिद्धि सिद्धि तेरी पत्नी होग।" ते गणेश ने आखेआ, "तू मिगी सराप देई ओड़ेआ, जा, मैं बी तुगी सराप दिन्ना, अज्ज दे बाद च तुलसी मेरे उप्पर निं चढ़ग। जेह्ड़े लोक तुलसी मेरे उप्पर चढ़ाङन, उं'दे पुन्न खत्म होई जाग। और तेरा ब्याह जेह्ड़ा राक्षसा कन्नै होग।" तुलसी गी गणेश ने आखेआ, "तेरा ब्याह इक राक्षसा कन्नै होग।" ते गणेश ने सराप देई ओड़ेआ, तुलसी दा ब्याह शंखचूड़ कन्नै होया। कोह्दे कन्नै? शंखचूड़ कन्नै। शंखचूड़ जेह्ड़ा पिछले जन्म च कृष्ण दा सखा श्रीदामा हा। ते तुलसी जेह्ड़ी ऐ, कृष्ण दी गोपी वृंदा हा, जेह्दे नांऽ पर वृंदावन पेदा। वृंदावन जेह्ड़ा तुलसी दे वन गै, वृंदावन, वृंदा तुलसी गी आखदे। तो तुलसी जेह्ड़ी ऐ पतिव्रता हा, पतिव्रता स्त्री ही एह्, शंखचूड़ कन्नै ब्याही दी ही, घर आह्ला राक्षस, पर ऐ पतिव्रता। वरदान मिले दा हा कि जिन्ना चिर तेरी पत्नी पतिव्रत धर्म दा पालन करग, इन्ना चिर तुगी कोई निं मारी सकदा, ना शिवजी, ना ब्रह्मा, ना विष्णु, ना इंद्र, ना कुबेर। तो शंखचूड़ जेह्ड़ा हा, उन्न धरती दे उप्पर देवतें गी सताना शुरू करी ओड़ेआ। जिसलै देवतें गी सताना शुरू करी ओड़ेआ, धर्म दी मर्यादा थोड़ी लोप होन लगी, ते भगवान ने आखे दा, जिसलै बी धर्म लोप होन लगदा, उसलै गै मी औना इस धरती पर। सारे देवता कट्ठे होइयै शंकर भगवान कोल गे, "महादेव, इस शंखचूड़ नां दे राक्षस ने इस धरती पर बड़ा हाहाकार मचाए दा ऐ, प्रभु, इसी मारो।" शिव जी ने आखेआ, "भई, इन्ना चिर निं एह् मरदा, मैं इसी वरदान दित्ते दा ऐ, जिन्ना चिर एह्दी पत्नी पतिव्रता ऐ। कुसा चाल्ली एह्दी पत्नी दा पतिव्रत धर्म नष्ट करो ते फिर इन्न मरना ऐ।" ते उस्सा मौके ओह् ड्यूटी देवतें लाई विष्णु भगवान दी, नारायण दी। उसलै नारायण भगवान, शंखचूड़ जिसलै युद्ध करन गेआ देवतें कन्नै, ते शिवजी कन्नै युद्ध करा दा हा शंखचूड़, पिच्छू दा कृष्ण भगवान, विष्णु भगवान ने ओह्दे पति दा रूप धारेआ। शंखचूड़ बनियै नारायण, ते ओह्दे घर चली गेई। तुलसी धोखा खाई गेई, सोचन लगी, "मेरा पति आई गेआ।" पर पति नहीं आए दा, ओह् कृष्ण भगवान, ओह्दे घर आह्ले दा रूप बनाए दा। जिसलै ओह् आई ते उन्न आरती कीती नारायण दी, ते बांह् फड़ियै अंदर लेई गेई अपने कमरे च। जिसलै बांह् फड़ी, ओह्दा पतिव्रत धर्म नष्ट होई गेआ। ओह्दा पतिव्रत धर्म नष्ट होई गेआ। जेह्ड़ी पतिव्रता स्त्री होंदी, पर पुरुष गी स्पर्श करी लै ते ओह्दा पतिव्रत धर्म नष्ट होई जंदा। जिसलै उन्नै नारायण दी बांह् फड़ी ते पिच्छों शिवजी ने ओह्दा घर आह्ला मारी ओड़ेआ। जिसलै शिवजी ने ओह्दा घर आह्ला मारी ओड़ेआ ते ओह्दी मुंडी जेह्ड़ी आन घर पेई शंखचूड़ दी, ओह्दी पत्नी दी गोदी च पेई, सोचन लगी, "एह् मेरे पति दी मुंडी ते एह् कु'न ऐ जेह्ड़ा मेरे बैड्डा उप्पर बैठे दा?" उस्सै मौके तुलसी गी गुस्सा चढ़ी गेआ, वृंदा गी। उन्न आखेआ, "सच दस, तू कौन ऐ छलिया, जिन्न मेरे पति दा रूप बनाइयै मेरा पतिव्रत धर्म नष्ट कीता ऐ? मैं तुगी भस्म करी ओड़ङ। इत्थै गै असली रूप दस।" उस्सै मौके कृष्ण भगवान शंख चक्र गदा पद्मधारी भगवान प्रगट होई। जिसलै भगवान नारायण प्रगट होए ते वृंदा रोन लगी पेई, तुलसी रोन लगी पेई, आखन लगी, "प्रभु, सनातन धर्म दे तुस मूल, थुआड़े उप्पर सनातन धर्म चला दा, ते तुसें कपट करियै, छल करियै इक नारी दा, इक स्त्री दा पतिव्रत धर्म तुसें तोड़ेआ। सनातन धर्म दे मूल, तुस बड़े पसान हिरदे ओ, पसान पत्थर गी आखदे, तुस बड़े पत्थर हिरदे ओ। इक स्त्री दा तुसें धर्म तोड़ेआ, मेरे पति गी तुसें मारेआ।" तुसें गी पता, नारी दी शान पति कन्नै ऐ। जिसलै ओह्दा पति निं र'वै ते नारी दी शान खत्म होई जंदी ऐ। नारी उसलै बेकार होई जंदी ऐ, ना ओह् श्रृंगार करी सकदी, ना ओह् इन्ना खु'ल्लियै ओह् करी सकदी। इस करियै तुसें मेरा छल कन्नै पति मारेआ। हे नारायण, जां मेरा पति जींदा करो, ते जां तुस मेरे पति बनो, ते जां मैं तुसेंगी श्राप देंग कि अज्ज दे बाद च तुस पत्थर होई जाओ। जिसलै तुलसी ने भगवान गी श्राप देई ओड़ेआ, "पत्थर होई जाओ", भगवान हस्सन लगी पे, आखन लगे, "देवी, सच्चें गै मैं तेरे गै बड़ा बड्डा अपराधी आं तेरा। जा, तेरा श्राप पूरा होग। अज्ज दे बाद च संसार विच मेरी पूजा सालीग्राम दे रूप च होआ कर।" अदुआं कोलू भगवान सालीग्राम बनी गे। अदुआं कोलू भगवान पत्थर रूप च पजोन लगी पे। एह् जेह्ड़ा सालीग्राम ऐ, कृष्ण गै ऐ। कृष्ण च ते सालीग्राम च कोई अंतर निं ऐ। एह् तुलसी ने श्राप दित्ता हा, "जा, अज्ज दे बाद च तुस पत्थर होई जाओ।" भगवान ने आखेआ, "अज्ज दे बाद च मैं सालीग्राम बनी जांग।" ते आखन लगी, "प्रभु, मेरा केह् बनग? मेरे बारे च ते सोचो।" उन्न आखेआ, "तुम कोई वरदान मंगी लै होर, मैं तेरे उप्पर बड़ा खुश आं।" उन्न आखेआ, "प्रभु, मिगी एह् वरदान देओ कि अज्ज दे बाद च तुस मेरे हिरदे च वास करो।" भगवान ने आखेआ, "जा, तू गंडकी नदी बनगी ते मैं सालीग्राम बनूं, तेरे हिरदे दे विच मेरा वास हो।" एह् जेह्ड़े सालीग्राम न, कुत्थों निकलदे न? गंडकी नदी चों। और गंडकी नदी कुत्थै ऐ? नेपाल दे विच, मुक्तिनाथ। इक्को नदी ऐ जित्थों सालीग्राम भगवान निकलदे न। सालीग्राम च ते कृष्ण च कोई अंतर नहीं। साढ़े सनातन धर्म च सब तों श्रेष्ठ पूजा सालीग्राम दी ऐ, जिदी पूजा अगस्त मुनि करदे, जिदी पूजा विश्वामित्र ऋषि करदे। मूर्ति पूजा ते कलयुग च शुरू होई ऐ, सालीग्राम दी पूजा अनादि काल कोलों। उसलै भगवान ने आखेआ, "जा, तू गंडकी नदी बनी जागी, तेरे हिरदे च मेरा वास होग। मी सालीग्राम पर्वत बनी जांग।" जेह्ड़े पत्थर बरसांती पर्वत उप्परा डिग्गियै तेरे बिच पवा करगन, हे देवी, तू उ'नेंगी भगवान बना करगी। ओह् गंडकी नदी सालीग्राम उप्पर नशान पांदी ऐ चक्कर दे। जेह्ड़े पर्वत उप्परा पत्थर किरियै नदी च पौंदे, ओह् भगवान बनदे न, ओह् सालीग्राम बनदे न। और सालीग्राम दे दर्शन करने कन्नै पाप खत्म होई जंदे। सालीग्राम भगवान दे दर्शन। उसलै भगवान ने आखेआ, "जा देवी, मी दूआ वरदान दिन्ना, अज्ज दे बाद च तू तुलसी होगी, तू पौधा बनी जागी, मी सालीग्राम बनंग, लोक तेरा ते मेरा ब्याह करवा करग। कत्ते म्हीने दी कादसी गी तेरा मेरा ब्याह होआ करग।" तू मेरी पत्नी होगी, लक्ष्मी मेरे पैरें च होग, तू मेरे सिरा पर होगी। लोक तुगी मेरे उप्पर चढ़ा करन। लक्ष्मी पैरें च ऐ, तू लक्ष्मी कोलों भी बद्ध मेरे सिरा पर बवा करगी। इस करियै तुलसी सालीग्राम दे उप्पर चढ़दी, सालीग्राम कोलों अलग नहीं होंदी। और भगवान ने आखेआ, जा, जेह्ड़े लोक तुलसी दी माला पाइयै पूजा करगन, उ'नें लोकें गी 1000 गुणा फल ज्यादा मिलग। जेह्ड़े लोक तुलसी दी माला पाइयै स्नान करगन, उ'नें लोकें गी तीर्थ दे स्नान दा फल मिलग। जेह्ड़े लोक तुलसी दल पाइयै भोग लागन, उ'नें लोकें दी बुद्धि सद्बुद्धि होआ करग। जेह्ड़े लोक तुलसी दी माला पाइयै मरगन, ओह् लोक सिद्धे बैकुंठ गी आओ। इस करियै तुलसी दी माला जरूर पाओ। भगवान दा सर्टिफिकेट लब्भी जाग तुसें, भगवान दे बनी जागे। तुलसी दल बगैरा तां भगवान गी भोग लगदा। भगवान ने इन्ने वरदान देई ओड़े। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। हून कोई 15-20 दिन पैह्ले मैं नेपाल गेदा हा सालीग्राम लैने वास्तै। तुसें दिक्खी होनी वीडियो मेरी, मुक्तिनाथ। उत्थे मुक्तिनाथ दा मंदर ऐ। 108 गंगा दियां धारां न जिंदे ख'ल्ल स्नान करने पौंदे। और उत्थूं सालीग्राम भगवान मैं स्वयं लेआंदे। स्पैशल गेआ हा भई उस नदी दा दर्शन करां जेह्दे विच भगवान निकलदे। कोई 15-20 दिन पैह्ले मैं गेदा नेपाल दे विच। मैं जो पढ़ना ना, ओह् दिक्खन जन्ना होन्ना। भला जो पुराने वेदें च लिखे दा, ओह् सत्य है कि नेईं? ते जिसलै दिक्खियै बंदा आवे ना, फिर उसी कथा दा बड़ा मता मजा औंदा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार हारां वाले। इस करियै साढ़े शास्त्रें च लिखे दा ऐ, घर विच दान करने दा फल 10 गुणा, गंगा दे किनारे दान करने दा फल 100 गुणा, गौशाला च दान करने दा फल 100 गुणा, गंगा दे किनारे दान करने दा फल 1000 गुणा। और शिवालय जित्थे 12 ज्योतिर्लिंग न, उत्थे दान करने दा फल लक्ख गुणा, ते कुसा सतपात्र गी दान करने दा फल करोड़ गुणा। जेह्ड़ा तुस मिगी कोई 10-10 रपेऽ दिंदे ओ, ओह्दे कन्नै मैं कुरकुरे निं खंदा, ना कचालू खंदा, ओह् मैं तीर्थें पर जाइयै लान्ना। तीर्थें पर जाइयै साधुएं दी सेवा करना, उत्थे भंडारे करना कि लोकें मिगी 10-10 रपेऽ दित्ते न ते उं'दे चंगी जगह लग्गन, उं'दा पैसा व्यर्थ निं जाए। तां दस्से दा ऐ कि सतपात्र गी दान करने दा फल करोड़ गुणा होंदा। कोई सतपात्र बंदा मिले जेह्दे पर तुसें गारंटी ऐ कि इसी दित्ते दा पैसा चंगी जगह लग्गना, ते उसी जरूर देना, उसी जरूर देना। क्योंकि उसी दित्ते दा पैसा थुआड़ा ऐसी जगह लग्गना ऐ कि उस पैसे ने तुसेंगी मालो माल करी ओड़ना, थुआड़ी गरीबी कटोई ओड़नी। जय हो, हरि बोल। श्री राधे। हरि बोल। नारायण, अज्ज दा जेह्ड़ा लंगर प्रसाद ऐ, अज्ज जेह्ड़ा शिवें गी भोग लग्गा दा ऐ, हां, अज्ज सोडा निं, अज्ज फ्रूटियां न। मी चाह्न्ना कि फ्रूटियां थुआड़े अग्गें पिच्छें फिरन। केईं बंदे बड़े पिच्छें खुश होआ दे ते महाराज फ्रूटियें दा आशीर्वाद देआ दा, ओह् दूइयें फ्रूटियें आह्ले पासै जा दे न। जय हो। दिक्खो, अज्ज दा जेह्ड़ा लंगर प्रसाद ऐ, ओह् दलजीत सिंह एंड करम सिंह, करम चंद, एह् फ्रूटियां जि'नें दित्तियां न। ओह्दे बाद च जेह्ड़ा लंगर ऐ, सज्जू राम दी तरफा ताड़ी मारो। सज्जू राम दे अन्न धन दे भंडार भरोचे दे रौह्न। सज्जू राम मालो माल रवै। और जि'नें फ्रूटियां दान कीतियां ना, उंदियां 10 पीढ़ियां फ्रूटियां पींदियां रौह्न। श्री राधे। और दूसरा सुनो, कल बड्डा भंडारा, लास्ट भंडारा। कल दे भंडारे च तुसें सारें अपना दुख दलिद्दर कट्टने लेई लप लप चौल पाने न, कोई पैसा, कोई दाल। कल थुआड़ा सारें दा सांझा भंडारा होना। क्यों? कल सारी संगत ने मिलियै भंडारा करना। ते अज्ज सामी गै सारे मुट्ठ मुट्ठ जेह्ड़ा कोई दान ओह् करी ओड़ना, जो बी तुसें भंडारे च करना अज्ज गै करी ओड़ना, जेह्ड़ा कल तुसें भंडारे च पेई जा। सुना दे ओ नेईं? इ'यै लेई गल्ल निं सुना करो। कल भंडारा, लप लप जेह्ड़ा तुसें कोई दान पुन्न करना, अज्ज करी ओड़नी। ते अज्ज राती बी कीर्तन ऐ, 2 घैंटे दा, पूरे 2 घैंटे, 9 कोला लेइयै 11 बजे तक। अज्ज लास्ट दिन ऐ, अज्ज राती बी सत्संग ऐ। 9 बजे फिर तुसें आई जाना, 11 बजे आरती होग, फिर कोई ते कोई प्रसाद तुसें लब्भी जाग। और दूसरा एह् ऐ, हून मैं तुसें 12 ज्योतियें लिंगें दी कथा सनानी। 12 ज्योतिर्लिंग, जेह्ड़ा सवेरे शामी इंदे नां लेई ओड़े, सत्त जन्म दे पाप खत्म होई जंदे। ते जेह्ड़ा इंदे दर्शन करी ओड़े, ओह् जींदा गै मुक्त होई जंदा। मतलब, जेह्ड़ा इंदे दर्शन करी ओड़े, उसी मौत बी हत्थ जोड़ियै ओह्दा स्वागत करन औंदी ऐ। समझ लै कि ओह् शिवलोक दा अधिकारी होई, जेह्ड़ा 12 ज्योतिर्लिंगें दे दर्शन करी ओड़े। क्योंकि 12 ज्योतिर्लिंगें दी कथा सुननी, पूरे शिव पुराण दा म्हात्म मिलदा ऐ। पूरे शिव पुराण दा म्हात्म जेह्ड़ा, ओह् 12 ज्योतियें लिंगें च ऐ। जि'यां भागवत बिच शिव जी दे 24 अवतार न, इ'यां शिव पुराण बिच शिव जी दे मुख्य 12 ज्योतिर्लिंग न। और भगवान शिव दी कृपा कन्नै इस दास ने 12 ज्योतिर्लिंगें दे दर्शन कीते दे न। मैं लक्ष्य बनाया हा पैह्ले 12 ज्योतिर्लिंग करने, ते मिगी 12 ज्योतिर्लिंग करदे 12 साल लग्गे। हालांकि बड़ी स्पीड च कीते मी ज्हाजें उप्पर, ज्हाजें उप्पर कीते ते फिर मिगी 12 साल लग्गी गे। क्योंकि मी पढ़े दा हा, सुने दा हा पुराने वेदें च कि 12 ज्योतिर्लिंग जेह्ड़ा बंदा दर्शन करी लैंदा ऐ, समझ लै कि ओह्दी हज होई गेई, ओह् मुक्त होई, ओह् शिव रूप होई। सारे शिव पुराण दा महात्म 12 ज्योतिर्लिंगें दी कथा सुनने दे विच ऐ, शिव जी ने रक्खे दा। और इस दास ने 12 ज्योतिर्लिंग शिव कृपा कन्नै 12-13 साल लग्गे, पर बड़ी फास्ट कीते, क्योंकि हर स्टेट च जाने पौंदा, नेपाल च बी जाने पौंदा, पूरियां स्टेटां घूमने पौंदियां, फिर जाइयै एह् ज्योतिर्लिंग होंदे। इक ज्योतिर्लिंग ऐ यूपी दे विच, दो ज्योतिर्लिंग ने गुजरात दे विच, दो ज्योतिर्लिंग ने एमपी मध्य प्रदेश, त्रै ज्योतिर्लिंग ने महाराष्ट्र, इक ज्योतिर्लिंग ऐ आंध्र प्रदेश, इक ज्योतिर्लिंग ऐ तमिलनाडु, इक ज्योतिर्लिंग ऐ उत्तराखंड, इक ज्योतिर्लिंग ऐ झारखंड, इक ज्योतिर्लिंग ऐ नेपाल। सारा गै फिरने पौंदा। धर्मराज ने जंदे पुच्छना, "तीर्थ करी आए ओ?" केह् जवाब देगे? पैह्ली गल्ल पुछदा ओह्। ते जेह्ड़ा तीर्थें उप्पर थुआड़ा पैसा लग्गना ऐ, ओह् पैसा ढेर लग्गी जाना। अग्गू लेई करो कुछ, उ'ऐ पैसा ऐ। पर इस करियै ओह् 12 ज्योतिर्लिंग भगवान दी कृपा कन्नै मैं अक्खें दिक्खी आए दा, उं'दा पूजन करी आए दा। सिर्फ इक ज्योतिर्लिंग दा पूजन नहीं मी कीते दा, उत्थे अंदर नहीं जान दिंदे, जेह्ड़ा रामेश्वर ऐ, उसी दूरा दर्शन करवांदे न। बाकी आह्लें दे मैं कोल बेहियै पूजा कीती। और ज्योतिर्लिंग साक्षात भगवान शिव दा रूप न। एह् पुन्न ऐ, एह् कृपा ऐ शिव दी। ते शिव पुराण दी कथा दा भी फल उसलै मिलदा जिसलै 12 ज्योतियें लिंगें दी कथा सुनो। हून तुसें में 12 ज्योतिर्लिंगें दी कथा सनानी ऐ कल। पहला ज्योतिर्लिंग ऐ सोमनाथ। बोलो सोमनाथ भगवान की जय। सोमनाथ भगवान आइए गुजरात दे विच, जित्थे कृष्ण भगवान ने लास्ट मौके अपना शरीर छोड़ेआ, जित्थे सरस्वती ते समुंदर दा मिलन होए दा ऐ, सरस्वती ते समुंदर दा संगम, जिसी प्रभास क्षेत्र आखदे। समुंदर दे किनारे जिस शिवलिंग गी समुंदर रोज स्पर्श करा दा, चमुखे समुंदर ऐ, और जिस मंदर दे विच 1600 पुजारी ऐ, और जिस मंदर गी 12 बारी मुसलमानें लुट्टेआ ऐ, हीरे जवाहरात, अजे भी मंदर उऐ लेआ। 12 बारी मुगलें हमला कीता ऐ, पर मंदर दा कुछ नहीं बिगड़ेआ। लुट्टने आह्ले खत्म होई गे ते मंदर उऐ लेआ ते उऐ लेआ। चोर बंदे दी कदें पूरी पौंदी? चोर बंदा कदें अग्गें बधदा? चोर बंदा कदें अमीर नहीं होई सकदा। चोरियां करने आह्ला अमीर नहीं होंदा। 12 बारी मंदर लुट्टेआ, भन्नेआ, मंदर फेर उऐ लेआ। लुट्टने आह्ले पता निं कुत्थै न, स्वाहा होई गे। ओह् सोमनाथ भगवान पैह्ला ज्योतिर्लिंग। ओह् मंदर कु'न बनाया हा? चंद्रमा ने। कु'न? चंद्रमा ने। एह् जेह्ड़ा चन्न ऐ, दिक्खो सनातन धर्म, चंद्रमा दा बनाए दा मंदर ऐ सोमनाथ। चंद्रमा गी सोम आखदे न। मेरे यार मुरली वाले। भाई, जिन्ने लोक तुस इत्थै बेहियै कथा सुना दे ओ ना, एह्दे कोलू बद्ध लोक टीवी अग्गें बेहियै सुना दे न। मेरी उ'नें लोकें गी बी सत्त सत्त नमन ऐ जेह्ड़े टीवी अग्गें बैठे दे न। ओह् घरें बेहियै सोचा दे न ते जेह्ड़े महाराज दे अग्गें लोक बैठे दे न, किन्ने कर्में आह्ले ते भागें आह्ले न। उं'दे मना च एह् ऐ भी कदें अस बी उत्थै होचै। ते जेह्ड़े इत्थै बैठे दे न, ओह् सोचा दे न भी कुसलै लंगर खु'ल्ले। चलो, थोह्ड़ा जेहा उ'नेंगी बी स्हाई लैचे। सच्च मी आखां, एह् सत्संग थुआढ़ा छड़ा तुस निं सुना दे, एह् देशें विदेशें च बेहियै लोक सुनदे। जिसलै में कथा च बौह्ना ना, इक मिंट कथा बंद करां ते लोक आखन लगी पौंदे, "महाराज जी, गल्ल केह् होई?" जेह्ड़े नौजवान साढ़े फौजी न, ड्यूटियां देआ दे मोर्चें दे उप्पर, उं'दे फोन आन लगी पौंदे न इक मिंट च, "महाराज जी, कथा लाइव करो।" जिसलै कथा शुरू होंदी, लोक अपने अपने टीवी अग्गें बेही जंदे न। इन्ने तुस इत्थै निं बैठे दे जिन्ने लोक टीवी अग्गें बेहियै इस कथा गी सुना दे न और नंद लै दे न। ते ओह् सोचा दे किन्ना भागें आह्ला ओह् पिंड ऐ जित्थै महाराज कथा करा दे न। ते वाकया भागें आह्ला महाराज, दिक्खो नजारा बज्झे दा, दिक्खो। अज्ज खुंडे दियां गलियां इ'यां लग्गा दियां जि'यां कुतै वृंदावन दियां गलियां होंदी। ताड़ी मारो, ताड़ी च निं कंजूसपुना करा करो। अज्ज खुंडे दी सड़क इ'यां लग्गा दी कि जि'यां कांसी दी सड़क होंदी। वाह। अज्ज सत्संग दा प्रसाद इ'यां लग्गा दा जि'यां जगन्नाथ भगवान दा प्रसाद होंदा। जगन्नाथ भगवान दे प्रसाद गी लक्खां लोक रोज खंदे न, पर ओह् प्रसाद कदें घटदा नहीं। मैं खाई आया, लक्खां लोकें रोज प्रसाद खाना। और ज्हारें दे स्हाबा जेह्ड़े चाटियां न, ओह् भगवान गी भोग लगदा। समझ लैओ, जगन्नाथ दा प्रसाद। कर्मे आह्ले तुस। मी आखा दा, एह् थुआढ़े कोई पिछलें दे पुन्न जागे, थुआढ़े कोई पिछले बजुर्गें दे पुन्न जागे, ते खुंडे दी अज्ज टौर बनी गेई ऐ महाराज। जे कथा नेईं होंदी ते तुस इ'यां त्यार होए दे होना, थुआढ़े बाल इ'यां खिल्लरे दे होने हे जि'यां पूतना दे खिल्लरे दे होंदे। तुसें खट्टां तोड़ा दे होना, बुआसियां मारा दे होना। दिक्खो किन्ने सोह्ने लग्गा दे। ऐ सत्ते सवेले त्यार होइयै कथा च बेही जंदे। हां, मी तां सना दा। सचमुच मिगी इ'यां लग्गा दा जि'यां तीर्थराज प्रयाग इत्थै चली आई, कुंभ चली आई। एह् अपने बड़े उच्चे भाग समझो, धन्यवाद करो शिव भोले दा, हत्थ जोड़ियै मना कन्नै आखो, "हे शिव भोले, तेरा लक्ख लक्ख बारी धन्यवाद। साढ़ा कोई अन्न, साढ़ा कोई धन चंगी जगह लग्गा दा, तेरा धन्यवाद, तेरा धन्यवाद।" बस इ'यां गै किरपा बनाई रक्खेआं शिव जी महाराज। बड़े अच्छे सेवादार सेवा करा दे न। अज्ज मी इ'नेंगी सेवादारें गी आखा दा हा, मी आखेआ, हून खुंडा खुंडा निं रेहा, हून खुंडा इक धाम बनी, शिवपुरी बनी गेई ऐ, कलाश बनी ऐ। हून थोड़ा जेहा निजम बदलो। एह् केह् महाराज जी? महा अगली बारी कथा च बर्दियां पाई लैओ, पीले कुर्ते, चिट्टे पजामे। जेह्ड़े बंदे न उं'दी बर्दियां बक्खरियां होन सेवादारें दियां, वाकया कोई दिक्खे, वाकया कोई सेवादार। इ'यां ते पता गै निं लग्गा दिंदे सेवादार केह्ड़ा। कोई कस्सा पाइयै फिरा दा, कोई निक्कर पाइयै फिरा दा। ऐवें इक ड्रैस होवे। जेह्ड़ियां माता न, ओह् बी 10-15 ऐवें बर्दियें च औन। इक इक अपना सूट सिआई लैना, इक्को ड्रैस थुआढ़ा। थोड़ा निजम बदलो, थोड़ा थोड़ा। बंदे जेह्ड़े, उं'दा बी इक ड्रैस, जनानियें दा बी इक ड्रैस। इ'यां बनी जाए खुंडा कि जि'यां हून राक्षस इत्थै खत्म होई गे ना, हून देवते आई गे न इत्थै। राक्षस खत्म, हून देवतें दा पिंड होई गेआ। पैह्ले एह् कुंदा पिंड हा? राक्षसें दा, भूतें प्रेतें दा। भूत प्रेत नट्ठी गे ब्यास नदी। हून इत्थै देवता बस्सी गे सारे। एह् देवतें दा ग्रां होई गेआ। अज्ज दे बाद तुस देवता ओ। सवेरे उट्ठना, मंदर जाना, पूजा पाठ करनी, इक जल पानी चढ़ाना शिव जी दे। इक जल जेह्ड़ा शिव जी दे चढ़ाई ओड़दा, शंकर बाबा आखदा, "ओह्दा मी कर्जा निं मकाई सकदा।" इक जल बूंद चढ़ांदा जेह्ड़ा, ओह्दा कर्जा ही निं मकाई सकदा। देवते बनी जाओ, थुआढ़े घरें घरें जोतां जगन, थुआढ़े घरें घरें कथां होन। बस छोड़ी ओड़ो बदियां बुराइयां और अच्छाई दी तरफ पैर बधाओ। अच्छाई दे विच बरकत ऐ, अच्छाई दे विच प्रेम ऐ, अच्छाई दे विच लोक भी बनदा ते परलोक भी बनदा। आओ हून भजन गाचै। हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ए। बाई the थोड़ी आवाज दे। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ए। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा। जय हो, नच्चो। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ए। जय हो। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ए। जय हो। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ए, हाय। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ए। जय हो, सारे नाचो, सारे बोलो। हरि बोल। हरि बोल, श्री राधे। श्री राधे। जय हो। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा। शाम दी खातर नच्चना पैंदा। गोरां दे सामने नच्चना पैंदा। गोरां दे दुआर। सारे नच्चना पैंदा। शाम दिखा होवे शाम ते नच्चना पैंदा ਏ, सामने होवे शाम ते नच्चना। हरि बोल। हरि बोल श्री राधे। हरि बोल। हरि बोल श्री राधे। हरि हरि बोल श्री राधे। जब आप मिलावे अखियां ते अथरू बग जांदे। जब आप मिलाए अखियां ते अथरू बग जांदे। लोकी कमली कमली आखन लग जांदे। हाय, लोकी कमली कमली आखन लग जांदे। जब हो जाइए बदनाम ते नच्चना पैंदा ਏ। जब हो जाइए बदनाम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होवे शाम ते नच्चना। हाय, सामने होवे शाम ते नच्चना पैंदा। हरि बोल। श्री राधे हरि बोल। जय हो, हरि बोल। हरि बोल। श्री राधे, जय हो। हरि बोल। जब शाम नाल यारी हो जांदी, शाम नाल यारी हो जांदी, लोक लाज परवाह ना रैंह्दी, लोक लाज परवाह ना रैंह्दी। जब प्यार हो जा शरेआम ते नच्चना पैंदा ਏ। जब प्यार हो जाए शरेआम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ਏ, हाय। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा। हरि बोल। हरि बोल श्री राधे। हरि बोल। हरि बोल। गोरा दे द्वारे अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। जय हो। गोरा दे द्वारे अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। अपने घुराले हार बनानी आं, मैं अपने घुराले हार बनानी आं। हार पुआ के अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। हार ओह् आखै अज्ज नच्चना पैरां विच घुंघरू पा के। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा, शान खातिर नच्चना पैंदा, गोरां दे सामने नच्चना पैंदा, गोरां दे दुआरे नच्चना पैंदा, शान खातिर नच्चना पैंदा। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ए, हाय, सामने होए शाम ते नच्चना पैंदा ए। हरि बोल श्री राधे। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। उमापति महादेव की जय। तो अज्ज रातीं बी कीर्तन ऐ, हुन समां बी बड़ा होई गेआ। कल तुसें 12 ज्योतियें लिंगें दी कथा सनागे, क्योंकि सारे शिव पुराण दा फल जेह्ड़ा ओह् 12 ज्योतिर्लिंगें दी कथा सुनने च ऐ। ते हुन समां होई गेआ, कल तुसें द्वादश ज्योतिर्लिंगें दी कथा सनागे। कल फिर भगवान कोलों आशीर्वाद लैगे और भगवान अग्गें प्रार्थना करगे, भगवान सरबत दा भला करेआं। हुन सारे खड़े होइयै भगवान दी आरती करी लैओ। रातीं बी 2 घैंटे कीर्तन ऐ, 9 तों 11। ओम जय शिव ओमकारा। बोले हर शिव ओमकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव, ब्रह्मा विष्णु सदा शिव। अर्धांगे धारा। ओम हर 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 महादेव। एकानन चतुरानन पंचानन राजे, बोले पंचानन राजे। हंसासन गरुड़ासन। हंसासन गरुड़ासन। वृषवाहन साजे। ओम हर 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 महादेव। वनमाला मुंडे माला धारी, बोले मुंडे माला धारी। चंदन मृग मद सोहे, चंदन मृग मद सोहे, बोले शुभकारी। ओम हर हर हर। श्वेतांबर पीतांबर बाघंबर अंगे। बोले बाघंबर अंगे। सनकादिक ब्रह्मादिक, सनकादिक ब्रह्मादिक विभूतादिक संगे। ओम हर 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 महादेव। कर में श्रेष्ठ कमंडल चक्र त्रिशूल धरता। बोले चक्र त्रिशूल धरता। यज्ञ करता जग हरता। जग करता जग हरता। जग पालन करता। ओम हर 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 महादेव। ब्रह्मा विष्णु सदा शिव जानत अविवेका। बोले जानत अविवेका। प्रणवाक्षर के मध्य, ओम अक्षर के मध्य, ये तीनों एका। ओम हर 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 महादेव। त्रिगुण स्वामी जी की आरती जो कोई रोज गावे। स्वामी प्रेम सहित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी। मनवांछित फल पावे। ओम हर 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 महादेव। जय शिव ओमकारा। बोले हरि शिव ओमकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव। शिव अर्धांगी धारा। ओम हर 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 महादेव। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। द्वादश ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। 51 शक्तिपीठों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। शिव महापुराण की जय। शक्ति मैया की जय। गजज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय।